अस्सलाम वालेकुम। लिखारी ऑनलाइन मैगज़ीन में खुश आमदीद। शिद्दत आशिकी किस्त नंबर 5 ज़ोया शाह। रेहम कहाँ रह गई चाय? चाय पर बैठती आयशा बेगम ने तुनट कर कहा। रेहम चाय लेकर इनके हाथ में थमा चुकी थी। वो मुनाहिर के लिए दूध गर्म कर रही थी। चाची ने कहा इसलिए देर हो गई। रेहम की बात सुनकर आयशा बेगम ने सर झटका। अरूसा खुद नहीं कर सकती क्या? कुछ दिन और बच्चे अपनी माँ के घर में रहने देती, हमारे काम बढ़ाने आ गए सब। चाय का घूंट भरती आयशा बेगम ने तुनक कर कहा। चाची बाहर बहुत बड़ी गाड़ी आई है चाची। मनाहिर खुश होते हुए बाहर से अंदर आई, चहककर बोली थी। रेहम ने आयशा बेगम को देखा था जो चारपाई से उठकर खड़ी हुई थी। रेहम दरवाजे की तरफ देखती साकत हुई थी। आयशा बेगम का तो मुंह खुल गया था। उसे बाजुओं में उठाए एक नौजवान जो अंदर दाखिल हुआ था। आसिफ साहब और मुमताज़ साहब के साथ रेहम ने बेहोश आयशा को देखते हुए लबों पर हाथ रखे थे। वह संजीदगी से उसे चारपाई पर लिटा चुका था। आसपास के लोग भी गली में इकट्ठे हो चुके थे। कुछ तो दरवाजे से अंदर झांक रहे थे। क्या हुआ है? आसिफ साहब ने संजीदगी से उससे पूछा। आयशा बेगम इससे घूर रही थी जो ब्लैक 3 पीस सूट में मलबूस था। उन्होंने एक तेज सी नज़र बाहर खड़ी मर्सिडीज़ पर भी मारी थी। रेहम इसके ठंडे हाथों की हथेलियों को अपने हाथों से रगड़ रही थी। बाहर फेंट हो गई थी। आप डॉक्टर को कॉल करें। वासिफ साहब को देखकर संजीदगी से बोला। मुमताज़ साहब ने उसे तेज़ नज़रों से देखा था जो बेहद परेशानी से उसे देख रहा था। हाय मनहूस, रोड पर बेहोश हो गई थी ये। आयशा बेगम ने बेहोश पड़ी आयशा को झंझोर डाला। वो स्पार्ट नज़रों से उन्हें देख गया था। मुमताज़ जाओ तौसीफ से कहो टैक्सी लेकर आए, अस्पताल जाना है। आसिफ साहब ने संजीदगी से उससे देखते कहा। बेटा आपका बहुत शुक्रिया, आप इसे यहाँ ले आए, हमारी बच्ची को। आसिफ साहब ने उसके हाथों को थामते हुए तशक्कुर भरे लहजे में कहा। वो सर्द नज़रों से बेहोश पड़ी आयशा को देख गया था। मैं डॉक्टर को कॉल कर देता हूँ, वो कुछ देर में ही यहाँ पहुँच जाएंगे। वो संजीदगी से कहता हुआ फ़ोन निकालकर कॉल मिला चुका था। आयशा बेगम ने तीखी नज़रों से उसे देखा। अजी ये कौन है? हमारे तो जानने वाले नहीं हैं। घर का पता कैसे था इसको, और आयशा को कैसे जानता है? अमीर ज़्यादा लग रहा है। आयशा बेगम ने मुमताज़ साहब के कान में सरगोशी की थी। मुमताज़ साहब ने संजीदगी से उसे देखा जो फ़ोन पर बात कर रहा था। उसे जाने का बोलिए, इसे जाने का बोलिए ना, मोहल्ले वाले देख रहे हैं। ऐसे ही कोई भी मुंह उठाकर घर में आ जाएगा, पहले ही बहुत सवाल करेंगे मोहल्ले वाले। कैसे उठा कर लाया है इसको? नौजवान लड़का है, ऐसे कैसे उठा कर लाया भला इस मनहूस को? आयशा बेगम की बात पर मुमताज़ साहब ने लम्ब खींचते कहा देखा था। तुम दो पल को चुप कर जाओ, मुमताज़ साहब ने तंग होकर कहा। आयशा बेगम चुप हुई थी। डॉक्टर साहब कुछ ही देर में आ गए थे और इसकी नब्ज़ वो देख रहे थे। शदीद बुखार है और बीपी भी लो हो गया है। क्या सुबह नाश्ता किया था? डॉक्टर साहब के सवाल पर आसिफ साहब ने संजीदगी से आयशा बेगम को देखा था जो अनजान बन गई थी। नहीं, सुबह नाश्ता नहीं किया आयशा ने। वो कह रही थी कि जुकाम है, लेकिन अम्मी ने बर्तन धोने को कहा इसे। रहीम की बात पर आसिफ साहब ने करख्त नजरों से आयशा बेगम को देखकर सर झटका था। अरूसा बेगम ने शफकत से आयशा के सर पर हाथ फेरा था। वो संजीदगी से पीछे खड़ा सब देख रहा था। इसका जहन गहरी कश्मकश में था। यह दवाई दे दें, खाने के बाद में इंजेक्शन दे दिया है, इंशाल्लाह बेहतर हो जाएंगी, डॉक्टर साहब ने उठते हुए कहा और सावियान को हाथ मिलाकर बाहर निकल गए। इसने हमदर्दी से इस आम नकुश वाले चेहरे वाली लड़की को देखा था जो आंखें नीचे पड़ी हुई थी। मैं चलता हूँ, वह संजीदगी से कहता हुआ बाहर निकला था। आसिफ साहब उसे दरवाजे तक छोड़ने गए थे। आयशा बेगम ने मुंह का जाविया बिगाड़ कर बेहोश पड़ी आयशा को देखा था। न जाने कौन था वो, अब जिसे हमारे घर का पता था। ये मनहूस उठे, फिर बताती हूँ इसे मैं। मोहल्ले में नाक कटा दी हमारी, कैसे झूलती हुई आई थी इसके बाजुओं में। आयशा बेगम ने उसके बुखार से सुर्ख पड़ते चेहरे को नफरत से देखकर फंकार कर कहा था। रहीम ने सर झटका था। मुमताज़ साहब मुठियाँ भींच गए थे। यकीनन इन्हें भी सावियान का यहाँ आना पसंद नहीं आया था। अम्मी कहाँ रह गया सी? अभी तक तो आ जाना चाहिए था ना, मेहंदी लगवाती चाहत ने झुंझुला कर कहा था। मेहरुनिसा बेगम ने उसे सरहद से देखा। मैं फ़ोन मिला रहा हूँ, वो पिक नहीं कर रहे, मैं क्या करूँ भला? फ़ोन कान से लगाते अनस ने चिढ़कर कहा था। हो सकता है ऑफिस में कोई काम पड़ गया हो और लेट हो गए हो। अभी तक बाबा भी तो नहीं आए ना। सीरत ठीक कह रही है, शायद ऑफिस में काम हो और बाबा के साथ ही आए। अनस ने फ़ोन कान से हटाकर कहा। चाहत का मुंह का जाविया बिगड़ा। ये सब मेहमानों को देखा था, सभी आ गए थे, बस वो नहीं आया था। हाय मनहूस, रोड पर ही बेहोश हो गई थी ये। नहीं, सुबह नाश्ता नहीं किया आयशा ने। वो कह रही थी कि जुकाम है, लेकिन अम्मी ने बर्तन धोने को कहा इसे। ममानी हमसे बिल्कुल भी अच्छा बर्ताव नहीं करती। वो हम पर बहुत गंदे इल्ज़ाम लगाती हैं। नानो, वो हमें बदकिरदार कहती हैं। हमें अपने पास बुला लें नानो, हम नहीं जीना चाहते। आप क्यों चली गई?
हमें बेसहारा छोड़कर। वो संजीदगी से ड्राइविंग कर रहा था। अब तक के तमाम वाक़यात उसके दिमाग में गर्दिश कर रहे थे। वो गहरी कश्मकश में था इस वक्त, क्योंकि घर से कॉल्स आ रही थी। मेहंदी का फंक्शन था और वो घर अभी तक नहीं पहुंचा था। वो लम्स नहीं है, मैं इसकी फाइल देख चुका हूँ, फिर क्यों मुझे इससे हमदर्दी हो रही है? वो लम्स नहीं है जावियान, नहीं है वो लम्स। सर को संजीदगी से खम देखकर उसने सख्ती से स्टीयरिंग व्हील पर हाथ रखा था। इसकी बड़ी बड़ी आंसुओं से भरी बनफशी आंखें उसे अपने हवास पर काबज महसूस हो रही थी। डैम इट! एक हाथ को बालों में फेरते हुए उसने मुतज़ब्ज़ब लहजे में खुद से शिकवा किया था। आइज़ल, मेरी बात सुनो। अम्मी तुम्हारा हर सूरत का निकाह पढ़वाना चाहती हैं भाई के साथ। तुम यहाँ से भाग जाओ। भाई अच्छे इंसान नहीं है, प्लीज़ तुम भाग जाओ यहाँ से। उसे होश में आता देखकर कब से उसके पास बैठी रहीम ने जल्दी से इसका हाथ पकड़ते हुए कहा था। आइज़ल ने बेयकीनी से उसे देखा था। तुम्हें कोई अजनबी यहाँ छोड़कर गया है। तुम बेहोश हो गई थी रास्ते में, रहीम ने दरवाजे को देखते हुए कहा। आइज़ल ने ताज्जुब से उसे देखा था। एक कमज़ोर सी मुस्कुराहट इसके लबों पर फैली। यानी वो खुद उसे यहाँ छोड़कर गया था। तुम भाग जाओ यहाँ से आइज़ल, सब बाहर है। उठो, तुम भाग जाओ यहाँ से। वो अपनी चादर उठाकर उसकी तरफ बढ़ाती बोली। आइज़ल ने बेजान नज़रों से उसे देखा था। मैं नहीं जा सकती मैं कहाँ जाऊँगी रहीम? वो वो कौन थे जो तुम्हें छोड़कर गए? तो मैं नहीं जानती हूँ। तुम इनसे कहो कि वो तुम्हारी मदद कर दें। रहीम की बात पर उसने लब फेंचे थे। मैं जानती हूँ, लेकिन वो मेरी मदद नहीं कर सकती। वो मेरे प्रोफेसर हैं। सर को खम देती वो धीरे से लहजे में बोली। तुम ये निकाह मत करना आइज़ल। क्या तुम वाकई इस निकाह से खुश रहोगी? रहीम के सवाल पर वो कुछ देर के लिए खामोश रही और फिर सर हिला दिया। रहीम, मेरे खुश होने या ना होने से अब कोई फ़र्क नहीं पड़ता, वो बेजान लहजे में बोली। रहीम कहाँ रह गई है? रहीम आयशा बेगम के पुकारने पर जल्दी से उठकर बाहर गई थी। उठ गई महारानी? आयशा बेगम ने उसे देख आंखें खोलते देखकर फंकार कर कहा था। वो सर को पकड़ती बोझल आंखों से इन्हें देख ही रही थी। आसिफ साहब संजीदगी से नजरें झुकाए खड़े थे। उठ गई जब पूरे मोहल्ले में हमारी बेइज्जती करवाई। आयशा बेगम ने तुनक कर इसका कंधा पकड़ते झंझोड़ा। वो दर्द से सिसक पड़ी थी। ये क्या कर रही हैं आप? मैं क्या कर रही हूँ मनहूस? तुझे पता है क्या होगा? तुझे पता है लोग कैसी कैसी बातें कर रहे हैं? जवान लड़का तुझे बाहों में भरकर उठाकर यहाँ छोड़कर गया है। कमबख्त कहाँ बेहोश हो गई थी? मौत आ जाती तुझे तो। खुदा का खौफ करें आपा, कैसी बातें कर रही हैं? खामोश खड़े आसिफ साहब ने संजीदगी से कहा। आयशा ने बेबस नजरों से आसिफ साहब को देखा जो कदरे पशेमान लग रहे थे। बच्चे आराम करो। आसिफ साहब इसके सर पर तसल्ली से हाथ रखते हुए बोले और बाहर निकल गए। मुमताज साहब भी इनके साथ ही बगैर एक लफ्ज़ किए बाहर निकल गए। याद रखना, कल तेरा और तौसीफ का निकाह, अगर कोई गड़बड़ की ना कमसात, तुझे जिंदा नहीं छोड़ूंगी। पहले ही बहुत बदनामी हो चुकी है मोहल्ले में। आयशा बेगम इसे जहरकुंद नजरों से देखकर धार से दरवाज़ा बंद करके चली गई थी। अब तो ये दिल भी बंद हो चुका है मुमानी, दर्द सहते सहते। अब तो सब कुछ हाल पर छोड़ देना बेहतर है। क्या होगा अगर कुछ और तकलीफ़ें बर्दाश्त करनी पड़ेंगी? मुझे तो आदत हो गई है, जब कोई हमदर्द ना हो तो हमदर्दी की उम्मीद कैसे रख सकती हूँ? वो बेजान लहजे में खिड़की की तरफ देखती बोली, जहाँ दरख्त तेज हवा के जोर पर रक्स कर रहे थे। फ़ोन की चमकती स्क्रीन को देखकर उसने जल्दी से फ़ोन उठाया था, मगर स्क्रीन पर चमकता बालाज नाम देखकर उसने भवें सुकेड़ी थी। कहा था तुम्हें कि आइंदा मुझे कॉल मत करना, तान पीसते हुए धीमे लहजे में बोली। जा माई लव माई कप केक, मुझे तुम्हारी बहुत याद आ रही है, मिलने आओ ना। बकवास बंद करो, वरना बोलने के काबिल नहीं छोड़ूंगी। उसकी शराब के नशे में धुत आवाज़ सुनकर चाहत का माथा ठनका। बोलने के काबिल तो तुम्हें मैं नहीं छोड़ूंगा जानम। जब तुम्हें मेरी ज़रूरत पड़ती थी, मुझे 5 मिनट में मिलने का कहती थी, और अब अगर मुझे तुम्हारी ज़रूरत है तो मुझे बकवास बंद करने का कह रही हो। उफ, चा माई विस्की, अगर तुम इस वक्त मुझे आकर ना मिली तो याद रखना तुम्हारे फ़ोटोज़ और बहुत कुछ है मेरे पास, जिसे मैं सावियान को भेजकर तुम्हारे और मेरे रिश्ते की असलियत बता सकता हूँ। कितनी घटिया लड़की हो तुम। इसके साथ निकाह होने के बावजूद तो मेरे पास आती रही और मेरे साथ ताल्लुकात रखे। चाहत को ठंडा पसीना आया था। अब तक किए गए तमाम गुनाह, उसके तमाम मनाजिर उसकी आंखों के सामने लहराए थे। बालाज, तुम ऐसा नहीं कर सकते। मैं ऐसा ही करूँगा। अगर तुमने मेरी बात नहीं मानी अब तक, मैं तुम्हारी बीमारी की वजह से कुछ नहीं कहता, लेकिन मुझे अब अंदाज़ा हो गया है कि मैं तो तुम एक निहायत घटिया लड़की हो। मेरे साथ टाइम पास किया, फिर जावियान से शादी कैसे कर सकती हूँ भला? चाहत के कामते हाथों को देखकर मेहंदी लगाने वाली ने उसे तशवीश से देखा, जो फ़ोन कान से लगाए ठंडी ही पड़ती जा रही थी। मैंने कुछ नहीं किया, तुमने वो सब किया था। मेरा निकाह जी से हुआ है। अपनी बकवास बंद करो।
وہ लरसते अल्फाज को जोड़ती बमुश्किल बोली, तुमने इस निकाह का मान कब रखा? 900 चूहे खाकर बिल्ली हज को चली। हाँ, सारे इल्ज़ाम मुझ पर डाल रही हो। तुम्हें तो सुकून चाहिए था। जो तुम्हें सावियान से नहीं मिला तो तुम मेरे पास आ जाती थी। आधे घंटे में मुझे आकर मिलो। मैं रूम नंबर और एड्रेस भेज रहा हूँ। काल मनकता हो चुकी थी लेकिन वो थर थर काँप रही थी। मैम, आपको ठंड लग रही है तो अंदर चलकर मेहंदी लगा दूँ? मेहंदी लगाने वाली लड़की ने उसे तशवीश से देखते हुए पूछा। नहीं, जल्दी लगाओ, मैं थक गई हूँ। वो लब भींचती पशेमान लहजे में बोली। माजी, मामा, आज हमारा बर्थडे तो नहीं है, फिर घर क्यों सजाया हुआ है? रेड बार्बी फ्रॉक पहने वो आसमान से उतरी कोई छोटी सी परी लग रही थी। लम्स, मेरा बच्चा, आज बहुत बड़ा दिन है। आप चलो बाहर, सब आपका वेट कर रहे हैं। इसका हाथ पकड़े उसकी माँ मुस्कुराती बोली थी। हमारा वेट क्यों कर रहे हैं? सब मामा और जी किधर है? हमें खेलना है उसके साथ। वो अपने नए फ्रेंड्स के साथ खेल रहा होगा। हमें बुलाया भी नहीं। वो खुफकी से आसपास नजरें घुमाती बोली। मेरा बच्चा, आज ना आप जी की बेस्ट फ्रेंड बन जाओगी। फिर वो सिर्फ आपके साथ खेलेगा। सच्ची मम्मा? खुशी से इसका गुलाब सा चेहरा खिल उठा था। यस मेरा बच्चा, आपसे एक अंकल पूछेंगे कि आपको जी का बेस्ट फ्रेंड बनना है या नहीं, और आप क्या कहोगे? यस, वो चहकते हुए बोली थी। इश्क अगर एक धागा है तो एक सिरा मैं हूँ, दूसरा तुम हो। कौन सा बंधन है तुमसे और कौन सा रिश्ता है? कभी गैर से लगते हो, कभी लगते अपने तुम हो। नाज, क्या मिस मेरी लम्स आइजल मान गई? ज़हीब साहब मुस्कुराते हुए इनका हाथ थामते अपनी बच्ची को उठाते हुए गोया हुआ। जी मान गई है। उसे भला क्या एतराज़ होगा? देखें कितनी खुश लग रही है। नाजिश बेगम ने मुस्कुराते हुए इसका खिला हुआ चेहरा देखकर कहा। बाबा जी कहाँ हैं? वो आसपास देखते मुतज़ब्ज़ब सी पूछ रही थी। ज़हीब साहब और नाजिश बेगम भी मुस्कुरा दिए। बेटा, जी आपका वेट कर रहे हैं, चलें जी के पास? यस मामा। वो मुस्कुराई थी। अपनी अम्मी का हाथ थामे वो चलते हुए स्टेज पर आई थी। बेपरवाही से इनका हाथ छोड़कर जी को देखकर वो जल्दी से ऊपर चढ़ने लगी, लेकिन इसका फ्रॉक इसके पैर के नीचे आ गया था। इससे पहले वो मुंह के बल गिरती किसी ने महारत से उसे थाम लिया था। बेबी गर्ल, बी केयरफुल, आपको चोट तो नहीं आई ना? उसके सामने घुटनों के बल बैठते हुए इसने फिक्रमंदी से इसके गुलाबी चेहरे को देखते हुए पूछा, जो अपने बेस्ट फ्रेंड को देखकर ही खुशी से चमक उठी थी। नो, हम ठीक हैं। वाओ सी, यू लुक ब्यूटीफुल। वो इसे वाइट टेक्सटो में देखकर खुशी से उछलती हुई बोली थी। नाज बेगम और ज़हीब साहब मुस्कुराए थे। इन दोनों को साथ बैठा देखकर इनका निकाह पढ़वाया जा रहा था। सबके चेहरों पर मुस्कान थी। मामा, क्या मैं यस बोल दूं? लम्स ने मासूमियत से नाजिश बेगम को देखते पूछा, जिस पर मुस्कुरा गई थी और सर हाँ में हिलाया था। ज़हीब कितना प्यार करता है ना ज़ाविया मेरी बच्ची से? नाजिश बेगम ने मुस्कुराते हुए ज़हीब साहब को देखते कहा, जिस पर वो धीरे से मुस्कुरा दिए। सही कह रही हो, और उससे बेहतर साथी शायद ही हमारी लम्स को मिल सके। इसलिए मैं अपनी फेरी को ज़ावियान को सौंप रहा हूँ। कबूल है, अपनी गुड़िया को देखते हुए बोला था। इसने तो सिग्नेचर खुद ही किया था और आइसल ने टेढ़े तिरछे हरोफ में अपना साइन किया था, जिसे देखकर वो मुबहम सा मुस्कुरा दिया। सिर्फ वही नहीं, सब मुस्कुराए थे। निकाह मुकम्मल हो चुका था और सब एक दूसरे को मुबारकबाद दे रहे थे। आतिफ साहब, जावियान के वालिद, जो बेहद खुश थे, उन्होंने मुस्कुराते हुए ज़हीब साहब को गले लगाया था। सब एक दूसरे को मुबारकबाद देने में मसरूफ़ थे। अब तुम हमारे बेस्ट फ्रेंड बन गए हो। अगर तुमने किसी और लड़की के साथ खेले तो हम बहुत मारेंगे तुमको। लम्स ने इसका हाथ पकड़ते हुए उसे धमकी दी, जिस पर वो नाजिश बेगम को देखता मुस्कुराया था, जो लम्स की बात पर मुस्कुरा गई थी। मुझे भूख लगी है। उसके वाइट टेक्सटो कोट को पकड़ती वो मिनमिनाई थी। वो हल्का सा मुस्कुराते हुए उसे उठाकर किचन में ले आया था। क्या खाना मेरी बीबी गर्ल को? उसे छोटी शर्ट पर बिठाकर उसने सामने मुस्कुराते हुए उससे पूछा था। वो बिरयानी की जानिब उंगली का इशारा करते हुए वो मुस्कुराई थी और वो मुस्कुराते हुए उसकी प्लेट में बिरयानी डालने लगा था। सीस में क्या है? वो शेल्फ से उतरती हुई चूल्हे पर खड़ी कढ़ाई को देखते हुए बोली। साथ ही उसने एड़ियाँ उठाकर इस कढ़ाई को तजस्सुस के साथ पकड़ना चाहा, जब वो ताजीर के साथ इसकी तरफ मुड़ा था। लाउन चाहती नाज़ु बेगम वहीं साकत हुई थी, क्योंकि कढ़ाई में गर्म तेल था। लम्स नहीं। मुफसल से चीखती हुई इसकी तरफ भागी थी, जो कढ़ाई को उलट रही थी। साविया ने तेजी से उसे अपनी जानिब खींचकर उसे सीने से लगाया था। वो इसके सीने से लगते हुए मुक्का मार गई थी। वो बेचारी डर ही तो गई थी इसके यूं अचानक खींचने पर, मगर तेल सी के हाथ पर ज़रूर गिरा था। वो अब रोने लगी थी। कुछ नहीं हुआ बेबी गर्ल, वो इसके आंसू साफ करते हुए नरमी से बोला था। किचन के दरवाजे पर खड़ी नाजिश बेगम ने हमदर्दी से उसे देखा था, जो जले हुए हाथ को बेफिक्री से पीछे छुपाए दूसरे हाथ से इसके आंसू साफ करके उसे चुप करवा रहा था।
وہ مسکرائی تھی اور ساتھ وہ بھی مسکرا رہا تھا، بے حد درد میں ہونے کے باوجود۔ پریزنٹ۔ چادر کو چہرے سے چھپائے وہ تیز تیز قدموں کے ساتھ گھر سے باہر نکلی تھی۔ گاڑی کی لائٹس روشن ہونے پر وہ جلدی سے ایک گھڑی میں مڑ کر اس کی گاڑی کو رضوی مینشن میں جاتے ہوئے دیکھ رہی تھی۔ تیز قدموں کے ساتھ وہ وہاں سے نکل گئی تھی۔ رات کے 12 بج رہے تھے۔ وہ گاڑی پارک کر کے گھر پہنچا تھا۔ اب تک وہ آفس میں کمپیوٹر پر نہ جانے کیا کرتا رہ گیا تھا۔ پورے گھر میں مہندی کے فنکشن کے حساب سے لگژری سجاوٹ کی گئی تھی۔ مہمان تو جا چکے تھے مگر وہ بہت دیر تک باہر رہ گیا تھا۔ اس نے سنجیدگی سے سیڑھیوں سے اترتے زہیب صاحب کو دیکھا تھا، جو اسے ہی فون ملا کر اسے پک کرنے تک فوری کان سے لگائے گھوم رہے تھے۔ اسے دیکھ کر وہ تیزی سے اس کے پاس آئے تھے اور اسے سینے سے لگایا تھا۔ خدا کا شکر ہے تم ٹھیک ہو، ہم سب پریشان ہو گئے تھے، کہاں تھے تم؟ اسے سنجیدگی سے دیکھتے ہوئے زہیب صاحب نے دریافت کرنا چاہا۔ وہ اسپاٹ نظروں سے انہیں دیکھتے ہوئے سر ہلا گیا تھا۔ میں آفس سے آ رہا ہوں، مختصر سا خشک سا جواب جس کی توقع زہیب صاحب کو پہلے سے تھی۔ زاویان، خدا کا شکر ہے میرا بچہ ٹھیک تھا، ہم تو پریشان ہو گئے تھے نا، تم فون نہیں اٹھا رہے تھے اور نہ ہی تمہاری کوئی خبر تھی۔ مہرونسا بیگم نے اس کی پیشانی پر بوسہ دیتے ہوئے محبت سے کہا، وہ لب بھیج گیا۔ میں تھک گیا ہوں، کل کافی بڑا فنکشن ہے، آپ سب بھی آرام کریں، کل ملتے ہیں، شب بخیر۔ وہ روکھے لہجے میں کہتا کوٹ کو بازو پر لٹکا کر سیڑھیاں چڑھتے ہوئے اپنے پورشن کی جانب بڑھ گیا۔ زہیب صاحب نے اسے پرسوچ نظروں سے دیکھا تھا۔ مہرونسا بیگم واپس کچن کی جانب بڑھ گئی تھی۔ کہاں تھے آپ بھائی؟ مجھے کتنی ٹینشن ہو رہی تھی بتائیں آپ کو؟ وہ کمرے میں داخل ہوا کی طرح ہوئی تھی اور اسے دیکھ کر اس کی سہنی ٹینشن دور ہو گئی تھی۔ آفس میں کچھ کام تھا، سوری، اپنی پرنسس کے کالز اگنور کر دی۔ اسے سے سینے لسے لگاتے اس کے بالوں پر لب رکھے مسکرا محبت سے بولا۔ سیرت نے مسکراتے ہوئے سر ہلایا تھا۔ میں بہت پریشان ہو گئی تھی بھائی، مجھے تو بہت ساری باتیں کرنی ہیں آپ سے، آپ میری بک بک سنو گے نا ہمیشہ کی طرح؟ وہ مسکراتے ہوئے اس کا ہاتھ تھامتی بولی تھی۔ وہ مبہم سا مسکراتا سر ہلا گیا تھا۔ پرنسس، میں فی الحال بہت ڈپریس ہوں، آئی ریلی نیڈ مائی پرنسس رائٹ ناؤ۔ وہ فون سائڈ ٹیبل پر رکھ کر گمبھیر لہجے میں بولا۔ سیرت نے اچنبے سے اسے دیکھا تھا۔ آپ بھلا کیوں اسٹریس ہو بھائی؟ کل آپ کی شادی ہے، مجھے بتاؤ، مل کر سلوشن ڈھونڈتے ہیں۔ وہ بیڈ پر بیٹھتی تعصب سے بولی تھی۔ ساویان مسکرایا تھا۔ ایک وہی تو تھی جس سے وہ کھل کر ساری باتیں شیئر کرتا تھا۔ کتابیں سینکڑوں پڑھ لیں مگر یہ رمز نہ جانی، کوئی اپنا گھر بچھڑ جائے تو کیسے صبر کرتے ہیں۔ ایک نیا دن، ایک نئی صبح تھی مگر حالات وہی تھے۔ آئینے کے سامنے بیٹھی وہ اپنے جذبات سے عاری چہرے کو دیکھ رہی تھی جو رونق سے محروم تھا۔ آئزل، ایک بار ان سب کو بتا دو کہ تم مجھ سے محبت کرتی ہو، کم سے کم دل پر بوجھ تو نہیں رہے گا۔ حورم نے کب سے آئینے کے سامنے اپنے عکس کو گھورتی آئزل کو دیکھ کر تشویش سے کہا، نہیں حور، میں نے سب بھلا دیا ہے، یہ دنیا بہت ظالم ہے حور، خاص طور پر ہم جیسی عام لڑکیوں کے لیے۔ پتہ ہے میں نے کل رات ایک خواب دیکھا تھا، اس میں ایک لڑکی تھی، میں اسے پہچان نہیں پائی مگر میں اسے جانتی ہوں۔ وہ کون تھی؟ وہ بہت عجیب سی لڑکی تھی، وہ بہت عام سی تھی، بہت خوبصورت نہیں تھی مگر نہ وہ ہر چیز کو مکمل دیکھنا چاہتی تھی۔ وہ لڑکی ہمیشہ گھر کی اشیاء کو سلیقے سے ترتیب دے کر رکھتی تھی، کھڑکی کے باہر پڑے پودوں کو سنوارتی رہتی تھی، سب پرندوں کو خود سے پہلے کھانا ڈالتی تھی، کہتی تھی ادھوری چیزوں سے الجھن ہوتی ہے، وہ ہر کام کرنا چاہتی تھی لیکن میں نے دیکھا اس کے بال الجھے ہوئے ہیں، اس کی کھڑکی میں رکھے گئے پودے سوکھ گئے ہیں، شاید ادھورے جذبات اور راہ حیات کی تلخیاں اسے مکمل کھا گئے۔ وہ سر کو گراتی بے جان لہجے میں بولی۔ حرم کی آنکھوں میں آنسو آئے تھے۔ پتہ ہے حرم، میں نہ غور و فکر کی بھوکی ہوں۔ حرم، مجھ جیسی عام نکوش لڑکی پر کوئی توجہ نہیں دیتا تھا، بہت سے لوگوں کے سامنے رہ کر بھی میں انہیں نظر نہیں آتی تھی مگر پروفیسر، ان میں نا ایک اپنا سا نظر آتا تھا، ویسے تھے کہ دور رہ کر بھی جیسے وہ میری موجودگی کو محسوس کر لیتے تھے۔ شاید اس لیے میں اس نادان دل میں جذبات پیدا ہو گئے کیونکہ اتنی توجہ مجھے کسی نے زندگی میں نہیں دی تھی۔ وہ آئینے میں اپنا عکس دیکھتی دھیمے لہجے میں بولی، جلدی سے تیار کر دو اسے، نکاح کا وقت ہونے والا ہے۔ عائزہ بیگم کانوں میں جھمکے ڈالتے ہوئے اندر داخل ہوتے ہوئے بولی۔ حرم نے سر ہلایا تھا۔ آنسو بہانے نہ بیٹھ جانا آپ، جلدی کر، یہ کپڑے پڑے ہیں اور یہ زیورات رکھ کر جا رہی ہوں، خیال سے پہننا، لاکھوں کا خرچہ کروایا تمہارے چہیتے ماموں نے، یہ سوچنا نہیں کہ شکل و صورت بھی خاص ہو تو سب اچھا لگتا ہے۔ جاتے جاتے وہ اسے تانا دے گئی تھی۔ وہ سر جھکا گئی تھی، ایک آنسو اس کے گال پر ٹوٹ کر بکھرا تھا۔ فون کو اٹھائے وہ آئینے کے سامنے اپنا عکس دیکھنے کے لیے رکا تھا۔ نفاست سے براؤن بالوں کو جیل کے ساتھ مخصوص انداز میں بٹھایا گیا تھا۔ بلیک ٹیکسٹوں میں وہ مرد صاحب جاں اپنی وجیز سحر صدا
کر دینے والی طلسمی شخصیت کے ساتھ بےحد حسین رانا لگ رہا تھا۔ اس کی ہلکی سنہری آنکھوں میں انتہا کا سرد پن تھا۔ خوشی اس کے چہرے سے کوسوں دور تھی۔ صہیب صاحب جو اسے نکاح کے لیے باہر لے جانے آئے تھے اسے ساکن دیکھ کر رک گئے تھے۔ لب بھینچے وہ آئینے میں اپنا وجیح عکس دیکھتے ہوئے گہری سوچ میں گم ہو گیا تھا۔ ہم آئندہ کوئی بھی غلطی نہیں کریں گے، آپ پلیز مت جائیں پروفیسر۔ اس کی آنسوں سے چمکتی ہوئی بنفشی آنکھوں نے اب تک اسے دل کو جکڑ رکھا تھا۔ اس کے کہے گئے الفاظ اب تک نہیں وہ بھلا پایا تھا۔ ساویان، تم خوش نہیں ہو تو پھر یہ کیوں کر رہے ہو شادی؟ صہیب صاحب کی آواز اسے سوچوں کے سمندر سے باہر لائی تھی۔ اس نے اسپاٹ نظروں سے پلٹ کر صہیب صاحب کو دیکھا جو اسے سنجیدگی سے دیکھ رہا تھا۔ انتقام کے لیے کر رہا ہوں، برباد کر دینا اس شخص کو، اس کی اولاد کو، اسے جڑی ہر چیز کو۔ وہ کسی زخمی شیر کی طرح دھاڑا تھا۔ صہیب صاحب نے اس کی سنہری آنکھوں میں پھوٹتی چنگاریاں دیکھی تھی۔ ایسا کرنے سے نہ ہی تم ماضی کو سدھار لو گے اور نہ ہی تمہاری لمس اور مجھے میری بیٹی ملے گی۔ کئی زندگیاں برباد ہو جائیں گی۔ ہو جانے دیں، یہ آگ جو پھیلی ہے ہر سو اور پھیلے گی، سب کچھ جھلسائے گی، سب اس آگ میں جھلسیں گے جس آگ میں میں جھلسا ہوں۔ پچھلے 15 سالوں میں جس کرب سے گزرا ہوں، جس آگ نے مجھے جھلسایا وہ سب کو اپنی لپیٹ میں لے گی۔ اس کی بھاری مردانہ دلکش آواز اس وقت بے حد کاٹتار ہو گئی تھی۔ اس کا لہجہ مہلک تھا۔ ساویان، مت کرو ایسا۔ آپ مجھے نہیں روکیں گے، مجھے میری لمس نہیں مل سکتی۔ میرا زندہ رہنے کا مقصد ہی نہیں ہے۔ اگر میں مر بھی گیا تو افسوس نہیں ہوگا، لہٰذا مجھے اس تباہی کے راستے پر چلنے دیں۔ اور اگر آپ کو اس کے آگ کے پھیل جانے کے بعد ملنے والے ماضی کے ناسور زخموں کے دوبارہ ظاہر ہونے کا خوف ہے تو چلے جائیں یہاں سے اسی وقت۔ وہ کرخت لہجے میں کہتا ہوا کمرے سے باہر نکل گیا۔ صہیب صاحب کی آنکھوں میں نمی پیدا ہوئی تھی۔ وہ سوچ رہے تھے وہ ماضی بھلا کر آگے بڑھ جانا چاہتا ہے، مگر یہ ان کی بہت بڑی بھول تھی۔ وہ اب تک زخمی شیر کی طرح تھا جو صحیح موقع کی طاق میں تھا۔ وائٹ کلر کے ہیوی رنگ میں ہیوی وائٹ ڈائمنڈ جیولری میں چہرے پر برائڈل میک اپ کیے وہ پور سجی ہوئے آئینے میں اپنا عکس دیکھ رہی تھی۔ اس کے لبوں پر مسکراہٹ تھی۔ فائنلی آج تم میرے ہو رہے ہو۔ کتنی کوشش کی تھی تمہیں پانے کی ساویان حیدر رضوی۔ فائنلی تم میرے ہو رہے ہو، چاہت اشفاق احمد کے، صرف میرے۔ ایک مغرور مسکراہٹ وہ لبوں پر سجائے بولی تھی۔ مہرونسا بیگم سیرت کے ہمراہ اسے باہر نکاح کے لیے لینے کے لیے آئی تھی۔ وہ اسٹیج پر بیٹھا کرخت نظروں سے غیر مرئی نقطے کو دیکھ رہا تھا جب اس کے فون کی بیل بجی۔ اس نے لاپرواہی سے فون سائلنٹ کر دیا تھا۔ گولڈن کلر کے برائڈل کرتے میں ملبوس تھی جس پر کناری کا گولڈن کام کیا گیا تھا۔ خرم نے اسے سر پر گولڈن کناری کے کام والا دوپٹہ رکھا تھا۔ اس نے بند آنکھوں کو کھول کر آئینے میں خود کو جانچتی نظروں سے دیکھا تھا۔ خرم نے اس کے سمپل میک اپ کیا تھا مگر وہ کبھی بھی بناؤ سنگھار نہیں کرتی تھی۔ اس وجہ سے آج اس کا چہرہ اس ہلکے سے میک اپ میں بھی بے حد پرکشش لگ رہا تھا۔ اس کے براؤن بالوں کی 2 لٹوں کو خرم نے چہرے پر چھوڑا تھا۔ پیشانی کی لیفٹ سائڈ پر لگا جھومر اپنی پوری آب و تاب سے چمک رہا تھا۔ بالوں کا جوڑا بنایا گیا تھا جس میں سرخ اور سفید پھول لگائے گئے تھے۔ اس نے گود میں رکھے ہاتھ کو اٹھا کر کانوں میں جھمکے ڈالے تھے۔ اس کی چوڑیوں کی کھنک خاموش کمرے میں گونجی تھی۔ آئزل، تم سچ میں یہ نکاح کرنا چاہتی ہو؟ اتنا کچھ ہو جانے کے بعد بھی تم اس لڑکے سے شادی کرو گی جو تمہاری ذرا بھی قدر نہیں کرتا؟ خرم نے افسردگی سے اسے دیکھتے پوچھا تھا۔ ایک طنزیہ بے جان مسکراہٹ نے اس کے ہلکی گلابوں ہونٹوں کا احاطہ کیا تھا۔ اس دنیا نے مجھے اتنے گہرے زخم دیے ہیں کہ اب لگ رہا ہے یہ تو ان زخموں کے سامنے کچھ بھی نہیں۔ اتنے زخم کھا چکی ہوں چند اور سہی۔ وہ ناتواں لہجے میں کہتے ہوئے اٹھی تھی۔ اس کی چوڑیاں کھنک پڑی تھیں۔ خرم نے لمبا سانس لیا اور اسے لے کر باہر نکل گئی تھی۔ اس نے کرخت نظروں سے اور روسی لباس میں پور سجی سیڑھیاں پر زینے اترتی چاہت کو دیکھا تھا جو پھولوں کی پتیوں پر چلتے ہوئے اسٹیج کی طرف بڑھ رہی تھی۔ اس کے لبوں سے مسکراہٹ جانے کا نام ہی نہیں لے رہی تھی۔ ایک پرسرار مسکراہٹ ساویان کے لبوں پر بکھری تھی۔ بدلے کی آنکھ میں جھلستا ہوا اس کا وجود دہک رہا تھا۔ وہ سب کچھ برباد کر دینا چاہتا تھا۔ اشفاق صاحب نے چاہت کے سر پر بوسہ دیا تھا۔ اس کے لبوں پر بکھری مسکراہٹ اور گہری ہوئی تھی۔ آج تمہاری بیٹی بربادی کے دہانے پر خود چل کر آ رہی ہے۔ بربادی کا دن ہے آج تمہاری بیٹی کے لیے۔ اتنے زخم دوں گا جو موت تک بھی نہیں بھریں گے۔ وہ خفیف مسکراہٹ کے ساتھ باپ بیٹی کو تکتے ہوئے سوچ رہا تھا۔ سی، باہر سنو، باہر کوئی گارڈ آیا، اس نے اندر نہیں آنے دے رہے مگر وہ تم سے ملنا چاہتا ہے۔ شاہان نے اسٹیج پر آتے ہوئے دھیمے لہجے میں اس کے کان میں سرگوشی کی تھی۔ اس نے سنجیدگی سے شاہان کو دیکھا تھا۔ میں جانتا ہوں تمہارا نکاح ہو رہا ہے لیکن اگر کچھ ارجنٹ ہوا تم ایک بار پھر دیکھ لو۔ وہ سنجیدگی سے اسٹیج سے اتر کر اسے اشارہ کر کے باہر گیا تھا۔ صہیب صاحب نے شاہان سے اس کے جانے کی وجہ دریافت کی تھی اور شاہان نے بتایا تھا۔
सुहेब साहब ने सर हिलाया था, वरना वो ये उसके जाने पर परेशान ही हो गए थे। कहा था ना नहीं मिल सकते, जाओ यहाँ से। गार्ड ने इस आदमी को धक्का दिया। वो गेट के बाहर गिरा था। करक नज़रों से उसने गार्ड को देखा था, जो उसे वहाँ देखकर साकित हो गया था। वो गार्ड को काटतार नज़रों से देखकर इस बुजुर्ग बूढ़े की जानिब बढ़कर इन्हें सहारा देकर उठा गया था। आप यहाँ? वो इसके ऑफिस का बूढ़ा जेनेटर था, जो काफ़ी अरसे से नहीं आ रहा था। साहब, मेरा बेटा बहुत बीमार है, आज इसका दिल का ऑपरेशन है। खुदा के लिए कुछ पैसे दे दे, अल्लाह आपकी हर मुराद पूरी करेगा। वो हाथ जोड़ते उसे देखकर बोला। उसने लब भींचकर उसे देखा था, जिसका चेहरा कर्ब से जद पड़ रहा था। कितनी रकम चाहिए आपको बाबा? उसने शाइस्तगी से कहा था। गार्ड चौंके थे इसके इस कदर नरम लहजे पर। 4 लाख चाहिए साहब। वो हाथ जोड़ते तशक्कुर भरी नज़रों से उसे देखता बोला। इसने गार्ड को इशारा किया था, जो कुछ देर बाद इसकी चेकबुक और पेन लेकर बाहर आया था। इसने 5 लाख का चेक इस बूढ़े के हवाले किया था, जिसे इसने कांपते हाथों के साथ उसे तशक्कुर भरी नज़रों से देखते हुए दिया था। अल्लाह तुम्हारी हर दिली मुराद पूरी फरमाए, कभी कोई हमें नसीब ना हो। जीते रहो, मौला तुम्हें दिली सुकून अता फरमाए। वो उसे दुआएं देते हुए वहां से चला गया था। खुशियां बहुत पीछे माजी में छोड़ आया हूं मैं तो। वह संजीदगी से खुद कलामी करते हुए लाउंज की तरफ बढ़ा था, बगैर ये सोचे कि दुआ तो किस्मत का लिखा भी बदल देती है। इसके फ़ोन की स्क्रीन रोशन हुई थी। इसने स्पॉट नाजरों से फ़ोन पर नया नंबर देखकर कॉल कनेक्ट करते हुए फ़ोन कान से लगाया था। प्रोफेसर साव्यान बात कर रहे हैं? जी मैं ही साव्यान हूँ, आप कौन? प्रोफेसर साहब, मैं बिलाल हूँ। आपने एक फ़ाइल निकालने को कहा था, उसके लिए माजरत करनी थी। मैंने आपको दूसरी फ़ाइल दे दी थी, नाम मिलते जुलते थे इसलिए गलती हो गई। जो लड़की आपकी असिस्टेंट है, इसका वही नाम है जो आप मुझे समझा रहे थे, मगर मैंने सही से सुना नहीं था। उसके दिल ने एक बीट मिस की थी। लम्स, उसके लबों ने महारत से इसका नाम लिया था। जी जी प्रोफेसर साहब, लम्स आइसल यही नाम था जिस लड़की की फ़ाइल आपको दी थी। वो आइसल फातिमा थी। इसका दिल तेज़ी से धड़कता चला गया। धड़कन मुंतशिर होती जा रही थी। इसने काल मनकता की थी और अब तक साकिन खड़ा था। सावियान, निकाह का वक्त हो गया, सब इंतज़ार कर रहे हैं, आओ भाई। शाह ने उसे सोचों के समंदर से खींच कर बाहर निकाला। वह सर झटकता उसे तासुब से देख गया था। क्या हुआ? मैं कह रहा था निकाह का वक्त हो गया है, चलो। शाह ने उसे देखते दोबारा अपनी बात दोहराई थी। वो भारी कदमों के साथ इसके साथ अंदर दाखिल हुआ था। मैंने आपको दूसरी फाइल दे दी थी, नाम मिलते जुलते थे इसलिए गलती हो गई। जो लड़की आपकी असिस्टेंट है, इसका वही नाम है जो आपने मुझे समझा रहे थे, मगर मैंने सही से सुना नहीं था। जी जी प्रोफेसर साहब, लम्स आइसल यही नाम था। जिस लड़की की फ़ाइल आपको दी थी वो आइसल फातिमा थी। वो सोचों के भंवर में फंसा कब स्टेज तक पहुंचा, उसे होश ही नहीं था। वही बनफशी बड़ी बड़ी आंखें, इसका दिल हर बार इसके तिलिस्म में ऐसे नहीं जकड़ दिया जाता था। वो तो बहुत पहले पहचान चुका था, वो इसकी लम्स थी। इसके दिल का इस अनजान लड़की की तरफ खिंचाव ऐसे ही तो नहीं था। क्या आपको ये निकाह कबूल है? मौलवी साहब ने दूसरी बार खामोश बैठे सावियान से पूछा था। चाहत समेत सब इसके जवाब का इंतजार कर रहे थे। वो गहरी कश्मकश में था। एक तरफ इसकी लम्स थी, एक तरफ इंतकाम की आग थी। क्या ये निकाह कबूल है? मौलवी साहब ने तीसरी बार पूछा था। क्या आपको ये निकाह कबूल है? मौलवी साहब ने दूसरी बार खामोश बैठे सावियान से पूछा था। चाहत समेत सब इसके जवाब का इंतजार कर रहे थे। अगर हमें कभी आपकी एडवाइस की या मदद की ज़रूरत पड़ी तो हम क्या करेंगे? आप तो चाह रहे हैं। उसके कहे गए अल्फाज इसके चारों गिर्द घूम रहे थे। ममानी हमसे बिल्कुल भी अच्छा बर्ताव नहीं करती। वो हम पर बहुत गंदे इल्ज़ाम लगाती हैं। नानो, वो हमें बदकिरदार कहती हैं। हमें अपने पास बुला लें नानो, हम नहीं जीना चाहते। आप क्यों चली गई हमें बेअसरा छोड़कर? हाय मनहूस, रोड पर बेहोश हो गई थी ये। हमें हमें लगा था कि आप बाकी लोगों जैसे नहीं हैं। आप भी बाकियों जैसे हैं, लेकिन नहीं। इसके जवाब ने सबको साख़त कर दिया था। चाहत अपनी जगह से उठी थी। इसकी आंखें हैरत और इस्तजाब से फैल चुकी थी। सुहेब साहब ने चौंक कर इसे देखा था। ये क्या कह रहे हो तुम? चाहत ने इसके सामने आकर हैरानगी से पूछा था। बेटा, ये क्या कह रहे हो तुम ही तो चाहत से शादी करना चाहते थे। मेहरुन्निसा बेगम ने इसका ठंडा हाथ पकड़ते हुए कहा था। और अब मैं ही कह रहा हूँ कि मुझे ये शादी नहीं करनी। वो करख लहजे में अपना हाथ झटकता हुआ बोला था। चाहत ने इसका गिरेबान पकड़ना चाहा, मगर वो एक जोरदार थप्पड़ उसके चेहरे पर मार चुका था। सबको सांप सूंघ गया था। अशफाक साहब का चेहरा सुर्ख पड़ा था। वो तैर से सुलगते हुए स्टेज पर आए थे।
ایک کریکٹر لیس لڑکی کے ساتھ میں شادی کیسے کر سکتا ہوں؟ کل ہی تو یہ اپنے ایکس کو آدھی رات مل کر آئی ہے، وہ طنزیہ لب و لہجے میں بولا۔ مہمانوں سے حیرت نے چاہت کو دیکھا تھا۔ چاہت کا چہرہ ساکت ہوا۔ سب نے ایک دوسرے کے چہرے دیکھے تھے۔ ہاں پوچھیں اپنی بیٹی سے، ہوٹل میں ملنے گئی تھی اپنے ایکس کو، میری منگیتر تھی اور تعلقات کسی اور کے ساتھ رکھ رہی تھی۔ ایسی لڑکی بیوی بنانے کے قابل تو نہیں نا اشفاق صاحب؟ وہ طنزیہ نظروں سے اشفاق صاحب کو وہیں ساکت کر چکا تھا، جو درست نظروں سے چاہت کو دیکھ رہے تھے، جو اسے بے حس نظروں سے دیکھ رہی تھی۔ اس شخص نے چوری نکاح کیا تھا مجھ سے، میرے پاس ثبوت ہے، میں بیوی ہوں اس کی، یہ جھوٹ بول رہا ہے۔ چاہت نے سب کو چونکایا تھا۔ وہ سنجیدگی سے اسے دیکھتا پاکٹس میں ہاتھ ڈال گیا۔ وہ تیزی سے اپنے کمرے کی جانب بھاگی تھی۔ صہیب صاحب نے سنجیدگی سے اطمینان سے کھڑے ساویان کو دیکھا تھا۔ وہ تیزی سے واپس آئی تھی۔ اس کے ہاتھ میں نکاح نامہ تھا جو اس نے اشفاق صاحب کی طرف بڑھایا تھا۔ لوگ حیرانی سے انہیں دیکھ رہے تھے۔ اشفاق صاحب نے نکاح نامے کو سنجیدگی سے دیکھا تھا۔ ایک طنزیہ مسکراہٹ اس کے حسین لبوں پر گہری ہو کر پھیلی۔ اشفاق صاحب نے نکاح نامے سے نظریں ہٹا کر چاہت کو دیکھا، جو بے بسی سے انہیں دیکھ رہی تھی۔ وہ مبہم سا مسکرایا تھا۔ اشفاق صاحب نے ایک زوردار تھپڑ چاہت کے منہ پر مارا تھا۔ وہ گال پر ہاتھ رکھے صدمے سے اشفاق صاحب کو گھور گئی۔ مہرالنساء بیگم نے لبوں پر ہاتھ رکھا تھا۔ کس کے ساتھ نکاح کر لیا تم نے بے وقوف لڑکی؟ کہاں لکھا ہے اس پر ساویان کا نام؟ اشفاق صاحب نے اسے بازو سے پکڑ کر جھنجھوڑا تھا۔ چاہت نے صدمے سے ساویان کو دیکھا تھا، جو اس کی بربادی پر کھڑا مسکرا رہا تھا۔ چاہت نے کانپتے ہوئے ہاتھوں کے ساتھ نکاح نامہ پر دیکھا تھا، جس پر کسی اور لڑکے کا نام درج تھا اور دستخط بھی کسی اور کے تھے۔ یعنی اس کا نکاح کبھی ساویان سے ہوا ہی نہیں تھا۔ تم نے مجھے دھوکہ دیا، وہ ساویان کو دیکھتی چیخی۔ تم نے بھی تو ویسا ہی کیا۔ تم جیسی لڑکی بیوی بنانے کے قابل نہیں ہے۔ کیسی پرورش کی ہے تمہارے باپ نے تمہاری؟ چھی! وہ اشفاق صاحب کو دیکھتا سر جھٹکتا بولا تھا۔ اشفاق صاحب کا چہرہ شرمندگی سے سرخ پڑا تھا۔ میرے پاس اور بھی بہت سے ثبوت ہیں، آپ کی عدالت میں پیش کرتے ہیں۔ وہ فون پاکٹ سے پروڈیوس کرتے ہوئے ایک ریکارڈنگ آن کر چکا تھا۔ چا مائی لو مائی کپ کیک، مجھے تمہاری بہت یاد آ رہی، ملنے آؤ نا۔ بکواس بند کرو اپنی، ورنہ بولنے کے قابل نہیں چھوڑوں گی۔ چاہت کی آواز سن کر اشفاق صاحب نے کرخ نظروں سے چاہت کو دیکھا تھا، جو شرمندگی سے نظریں جھکا گئی تھی۔ بولنے کے قابل تو تمہیں میں نہیں چھوڑوں گا جانم، جب تمہیں میری ضرورت پڑتی تھی مجھے 5 منٹ میں کے ملنے کا کہتی تھی، اور اب اگر مجھے تمہاری ضرورت ہے تو مجھے بکواس بند رکھنے کا کہہ رہی ہو؟ اوف! مائی وسکی، اگر تم اس وقت مجھے یہاں آ کر نہ ملے تو یاد رکھنا، تمہارے فوٹوز اور بہت کچھ ہے میرے پاس، جسے میں ساویان کو بھیج کر تمہارے اور میرے رشتے کی اصلیت بتا دوں۔ کتنی گھٹیا لڑکی ہو تم! اس کے ساتھ نکاح ہونے کے باوجود تم میرے پاس آتی رہی اور میرے ساتھ تعلقات رکھے۔ اشفاق صاحب نے سر چھٹک کر نفرت سے چاہت کا بازو دبوچا تھا اور بے عزتی سب نہ کرتے ہوئے اسے گھسیٹتے اپنے ساتھ لے گئے تھے۔ مہمانوں کی سرگوشیوں نے ان کا گیٹ تک پیچھا کیا تھا۔ آج اشفاق صاحب کو ماضی یاد آیا تھا، اور بہت اچھے سے یاد آیا تھا۔ وہ سنجیدگی سے اسٹیج سے اتر کر باہر نکل گیا تھا۔ صہیب صاحب نے اس کے پیچھے جانا چاہا تھا، مگر وہ اتنی تیزی سے گیا تھا کہ وہ اس تک پہنچ نہیں پائے تھے۔ مہرالنساء بیگم صدمے سے صوفے پر بیٹھ گئی تھی۔ سیرت نے ان کے ہاتھوں کو تھاما تھا۔ ماما پلیز ٹینشن نہیں لینی، آپ کی طبیعت بگڑ جائے گی، سیرت نے ان کے ہاتھ دباتے ہوئے کہا تھا۔ مہرالنساء بیگم نے سر ہلا کر لمبا سانس لیا تھا۔ سیٹ بیلٹ لگاتے اس نے گاڑی کو تیزی سے نکالا تھا۔ توصیف نے اسے طائرانہ نظروں سے دیکھا تھا، جو ہر دیکھنے والے کو پہلی نظر میں ہی بھا رہی تھی۔ وہ سفید رنگ کے کرتے میں بن ٹھن کر بیٹھا تھا۔ مولوی صاحب رجسٹر اٹھائے کھڑے تھے۔ عائزہ بیگم تو خوشی سے پھولے نہیں سما رہی تھی۔ آصف صاحب سنجیدگی سے کھڑے ہوئے تھے۔ ان کا چہرہ ہر قسم کے جذبات سے بالا تر تھا۔ آپ کو اتنا پرسنل سوال پوچھنے کا حق نہیں دیا گیا مس عائزہ۔ ایک آنسو ٹوٹ کر اس کے گلابی گال پر لڑک گیا تھا۔ اس تراری نظروں سے اس نے اپنی گود میں رکھے حنائی ہاتھوں کو دیکھا تھا۔ ہم افسردگی سے اسے دیکھ رہے تھے، جس نے سب کچھ حالات پر چھوڑ دیا اور اب وہ بے جان سی بیٹھی ہوئی تھی۔ قبول ہے، توصیف نے اسے گہری نظروں سے دیکھتے ہوئے کہا تھا۔ مولوی صاحب عائزل کی طرف آئے تھے۔ وہ تھر تھر کانپ رہی تھی۔ اس کا دل تیزی سے دھڑک رہا تھا۔ عائزہ بیگم آ کر عائزل کے ساتھ کھڑی ہوئی تھی اور اس کا بازو پکڑا تھا، اسے احساس دلانے کے لیے کہ اسے کیا کہنا ہے۔ آصف صاحب نے سر جھٹکا تھا۔ عروسہ بیگم نے آصف صاحب کو دیکھا تھا۔ میں مجبور ہوں، سب جانتے ہوئے بھی میں اس بچی کو اس حساب میں دھکیل رہا ہوں۔ میرا رب مجھ پر راضی نہیں ہوگا، میں بہت بڑا گناہ کر رہا ہوں، آصف صاحب نے دھیمے لہجے میں کہہ کر سر جھٹکا تھا۔ عروسہ بیگم نے لب بھینچ کر سر ہلایا تھا۔ بولنا، خاموش کیوں بیٹھی ہے؟
عائشہ بیگم نے اسے کندھے سے جھنجھوڑا جس کا چہرہ آنسوؤں سے بالکل تر ہو چکا تھا۔ بچے اجنبیوں کے خیالات نہیں آیا کرتے، اور جس طرح آپ بتا رہی ہوں ایسے انسان تو بہت خاص ہوتے ہیں، دل میں مخصوص جگہ ہوتی ہیں ان کی جن کے خیالات کو ہم چاہ کر بھی جھٹک نہیں سکتے۔ انفال بی بی کی بات نہیں، اس کے دماغ میں جھماکا کیا تھا، وہ رو دی تھی۔ سنجیدہ کھڑے آصف صاحب نے اسے بے بسی سے دیکھا تھا جو روتی ہی چلی جا رہی تھی۔ ڈرامے بند کر اور دستخط کر نکاح نامے پر۔ عائشہ بیگم نے اسے کندھے سے پکڑ کر اس کے بازو کو زور سے جھٹکا تھا۔ خرم نے پریشانی سے اسے دیکھا تھا۔ عائشہ بیگم نے اس کا ہاتھ پکڑ کر زبردستی انگلیوں کو مروڑ کر پین پکڑایا تھا۔ رحیم نے شرمندگی سے اپنی ماں کو دیکھا تھا۔ خرم دروازے کو دیکھتی چونکی تھی۔ ڈی آئی جی پولیس افسر کے ساتھ پولیس کا ایک پورا عملہ گھر میں داخل ہوا تھا۔ عائشہ بیگم کی آنکھیں حیرت اور تعجب سے پھیلی تھی۔ روتی ہوئی عائشہ ساکت ہوئی تھی۔ پولیس آفیسر کے درمیان سے اندر داخل ہوتے اس مغرور رانہ شخص کو دیکھ کر آصف صاحب نے سنجیدگی سے اسے دیکھا تھا، جبکہ ممتاز صاحب کا چہرہ سرخ بھبوکا ہوا تھا۔ ہمت کیسے ہوئی تمہاری میرے گھر میں گھسنے کی، اور پولیس کیوں آئی ہے یہاں؟ ممتاز صاحب نے چلا کر کہا تھا۔ عائشہ عروسہ بیگم کے سہارے اٹھی تھی۔ اس وجیح شخص کو دیکھتے ہوئے وہ اپنی کلاس اور سٹینڈرڈ کے شادی کے کپڑوں میں ملبوس تھا۔ وہاں آئے مہمان حیرت سے اس حسن مغرور کو دیکھ رہے تھے۔ اریسٹ کرو اسے، اور چودھری جی کو بھی کرو ذرا۔ ڈی آئی جی صاحب کا حکم ملتے ہی پولیس آفیسر نے توصیف کے ساتھ ساتھ ممتاز صاحب کو بھی ہتھکڑیاں لگائی تھی۔ کس جرم کی بنیاد پر تم لوگ اریسٹ کروا رہے ہو؟ کیا حرکت ہے یہ؟ ہو کون تم؟ آصف صاحب نے اسے دیکھتے ہوئے درستگی سے پوچھا۔ عائشہ میری بیوی ہے اور زبردستی آپ اس کا نکاح کروانا چاہتے ہیں؟ وہ کرخ نظروں سے اسے آصف صاحب کو دیکھتا بولا۔ عائشہ بیگم نے چونک کر عائشہ کو دیکھا تھا جو ساکت ہوئی تھی اس کی بات پر۔ منحوس ماری نکاح کر لیا تو نے؟ کہتی تھی میں آپ سے یہ کوئی چاند چڑھائے گی، کہتی تھی نا یہ اس کا یار، میری بیوی کے کردار پر ایک غلط لفظ برداشت نہیں کروں گا۔ اس کی گرجدار آواز پر عائشہ بیگم بے حس و حرکت رہ گئی تھی۔ میں نہیں جانتی کچھ بھی، وہ ہاتھ چھڑاتی چیخی تھی۔ اشفاق صاحب پیشانی کو مسلتے ہوئے اسے خونخوار نظروں سے دیکھ رہے تھے۔ کہا تھا تم سے وہ بیسٹ ہے، اس کے اندر کا انسان مر چکا ہے، لیکن تم نے میری ایک نہیں سنی۔ صرف تمہاری وجہ سے مجھے بے عزت ہونا پڑا۔ اس شادی میں پورے شہر کے بزنس مین اور رئیس لوگ آئے تھے۔ کیسے نظریں ملاؤں گا میں ان سب سے؟ اشفاق صاحب نے غورا کر کہا۔ ہچکیاں لیتی چاہتی نے نم آنکھوں سے دیکھ گئی۔ وہ جو چاہتا تھا اس نے تم سے شادی کے بغیر کر دیا۔ تمہیں اور مجھے اس معاشرے میں منہ دکھانے کے قابل نہیں چھوڑا اس نے۔ اشفاق صاحب نے سر جھٹکتے افسوس سے کہا، یہ سب آپ کی وجہ سے ہوا ہے، صرف آپ کی وجہ سے۔ آپ ہی کی اس سے کوئی ذاتی دشمنی تھی جس کا خمیازہ مجھے بھگتنا پڑا۔ آپ کی بیٹی کی زندگی آپ کی وجہ سے برباد ہوئی ہے، اور اس بالاج کو میں نہیں چھوڑوں گی۔ اس باسٹر نے ہی وہ سب زاویان کو بھیجی ہوں گی، جان سے مار دوں گی میں اسے۔ غصے سے لال ہوتی وہ ہتھیلیوں کو ٹیک کر نیچے سے اٹھی تھی اور فون اٹھایا تھا جسے اشفاق صاحب نے اس کے ہاتھوں سے کھینچ لیا۔ خبردار جب اگر تم نے کچھ بھی کیا، چپ چاپ پڑے رہو اس فارم ہاؤس میں۔ یاد رکھنا اگر مجھے تمہاری وجہ سے اور بے عزتی سہن کرنی پڑی تو میں اپنے ہاتھوں سے تمہیں دفنا دوں گا۔ کہیں منہ دکھانے کے قابل نہیں چھوڑا تم نے مجھے۔ اسے کاٹ کھانے والی نظروں سے دیکھ کر اس کا فون بیڈ پر اچھالتے ہوئے وہ کمرے سے باہر نکل گئے تھے۔ نہیں چھوڑوں گی، کسی کو نہیں چھوڑوں گی، میں سب کو مار ڈالوں گی۔ وہ چیختی ہوئی کمرے کا سارا سامان الٹ پلٹ کرنے میں مصروف ہوئی تھی۔ اس وقت وہ اپنے آپ میں نہیں لگ رہی تھی۔ کیا ثبوت ہے تمہارے پاس کہ عائشہ تمہاری بیوی ہے؟ آصف صاحب نے اسے دیکھتے ہوئے سنجیدگی سے پوچھا، ورنہ جانتے تو وہ بھی سب کچھ پہلے سے ہی تھے۔ خاموش کھڑی عائشہ نے اسے سرد نظروں سے دیکھا تھا۔ وہ سوچ رہی تھی شاید وہ اسے بچانے کی غرض سے جھوٹ بول رہا ہے۔ اسے نکاح نامے کی کاپی آصف صاحب کو تھمائی تھی۔ آصف صاحب نے نکاح نامے کو دیکھ کر اسے سنجیدگی سے دیکھا۔ عائشہ حیران ہوئی تھی۔ تھانے لے کر چلو انہیں، دیکھتا ہوں میں۔ ڈی آئی جی صاحب نے کرک نظروں سے دیکھا۔ پلیز رکیں۔ ڈی آئی جی صاحب جو ممتاز صاحب اور توصیف کے بعد آصف صاحب کو ہتھکڑیاں لگا رہے تھے عائشہ کی آواز پر رکے تھے۔ آپ کسی کو اریسٹ نہیں کر سکتے، عائشہ نے اسے دیکھتے ہوئے سختی سے کہا تھا۔ وہ اس کی جانب ہلکی مسکان کے ساتھ پلٹا تھا۔ آصف صاحب نے اسے روکنا چاہا کیونکہ وہ کچھ نہیں جانتی تھی۔ یہ جھوٹ بول رہے ہیں، ہم انہیں نہیں جانتے، نہ ہی ہمارا نکاح ہوا ان کے ساتھ انسپکٹر۔ عائشہ نے اسے تیکھی نظروں سے دیکھتے ہوئے بے جان لہجے میں کہا تھا۔ ڈی آئی جی صاحب نے سنجیدگی سے زاویان کو دیکھا تھا کیونکہ وہ نکاح نامہ خود دیکھ چکے تھے جس کے لبوں پر ہلکی مسکان پھیلی تھی اس کی معصوم سی بات پر۔ عائشہ بیٹا نہیں، آپ نہیں جانتے اس کے بارے میں، ہم بعد میں بات کرتے ہیں۔ آصف صاحب نے عائشہ کو سمجھانا چاہا مگر وہ کہاں سن رہی تھی۔
ہم کہہ رہے ہیں نا ہم ان کو نہیں جانتے، اب ہمارے گھر سے اسی وقت نکل جائیں۔ آئزل نے اسے تیکھی نظروں سے دیکھتے ہوئے کہا۔ وہ متمدن نظروں سے اسے دیکھتا مبہم سا مسکرایا تھا، جس پر آئزل سرخ پڑی۔ واہ، ڈرامے دیکھو، اب معصوم بن رہی ہے منحوس لڑکی، اور کتنی بے عزتی کروائے گی ہماری۔ کچھ بچ گیا ہے کیا؟ عائزہ بیگم نے تنک کر کہا، مگر آصف صاحب کی کاٹدار نظروں پر وہ چھپی ہو گئی تھی۔ عائزہ نے اسے بے جان نظروں سے دیکھا تھا، جو اسے شائستگی سے دیکھ رہا تھا۔ چلیں جائیں یہاں سے، میں اپنی لمس کو لیے بغیر نہیں جا سکتا۔ وہ ساکت سی ہوئی تھی اس قدر نرم لہجے پر، اور اس کے کہے گئے لفظ اپنی لمس نے اسے دل کو جکڑ سا لیا تھا۔ اریسٹ تو آپ کو بھی ہونا چاہیے ممانی صاحبہ، مگر میرا ضمیر گوارا نہیں کرا۔ آپ پولیس اسٹیشن میں بارز کے پیچھے بیٹھیں اور وہاں بھی فساد برپا کریں گی۔ وہ پرسرار نظروں سے عائزہ بیگم کو دیکھتا گویا ہوا، جس پر خوف سے ان کا ماتھا ٹھنکا۔ ممتاز صاحب نے مٹھیاں بھیجی تھی، وہ سنجیدگی سے توصیف کی طرف مڑا تھا۔ ایک پرسرار مسکراہٹ نے اس کے لبوں کا احاطہ کیا۔ اس کا ایک ہاتھ اور پیر توڑ دیں اور اچھے سے خاطرداری کریں۔ رہی صحیح کسر میں پوری کرتا ہوں۔ آ کر میری لمس سے نکاح کرے گا، ہاں؟ وہ اسے طنز آمیز نظروں سے دیکھتے دھیمے مگر متحرک لہجے میں سرگوشی کرتا بولا۔ توصیف نے چونک کر اسے دیکھا۔ ٹی آئی جی صاحب نے سر ہلایا تھا اور اسے دھکیلتے ہوئے ممتاز صاحب کے ہمراہ باہر لے جانے لگے۔ ساویان صاحب، بات گھر کی چار دیواری میں حل ہو سکتی ہے، پولیس اسٹیشن تک جانے کی ضرورت نہیں ہے۔ آصف صاحب نے اسے دیکھتے ہوئے معتبانہ لہجے میں کہا۔ نہیں چودھری صاحب، آپ میرے مسئلے میں مت پڑے، آپ تحمل سے بات کریں، اس لیے آپ اس وقت یہاں صحیح سلامت کھڑے، اور بات اب گھر تک نہیں رہے گی۔ وہ پینٹ کی جیب میں ہاتھ ڈال لے کر تشویش سے بولا۔ تمہیں واپس آ کر دیکھ لوں گا میں، ممتاز صاحب دھاڑتے ہوئے بولے، جس پر وہ خود بینی سے انہیں دیکھتا مسکرایا۔ شوق سے اس نے لاپرواہی سے کہا تھا، جس پر ممتاز صاحب کا خون کھول اٹھا تھا۔ پولیس آفیسر انہیں لے کر باہر نکل گئے تھے۔ ہائے کھڑی دیکھ کیا رہی ہے، روک اپنے یار کو۔ ہائے اللہ، تیرے ماموں کو اور تیرے بچے کو پولیس لے کر جا رہی ہے۔ عائزہ بیگم نے صدمے سے ماتھا پیٹنا شروع کر دیا۔ عائزہ نے اسے تیز نظروں سے دیکھا تھا، جو آصف صاحب کے ساتھ گہری دلچسپی سے کچھ بات کر رہا تھا۔ عائزہ میری ذمہ داری ہے، چاہے وہ تمہاری منقوہ ہے، تم اسے تب تک یہاں سے نہیں لے کر جا سکتے جب تک اس کے والد صاحب یہاں آ کر ان الزامات کی معافی نہیں مانگتے جو انہوں نے میری بہن پر لگائے تھے۔ میں اپنی بچی کو اپنی طریقے سے رخصت کروں گا، اور تب تک تم عائزہ سے نہیں مل سکتے، آصف صاحب نے سنجیدگی سے کہا۔ عائزہ نے بے یقینی سے انہیں دیکھا تھا۔ یہ کیا بات کہہ رہے ہیں آپ ماموں؟ ہمارا نکاح نہیں ہوا ان سے، یہ جھوٹ بول رہے ہیں۔ ابھی نہیں میری بچی، میں سب بتاؤں گا، لیکن ابھی نہیں، آصف صاحب نے اسے شفقت سے دیکھتے خاموش کروایا تھا۔ عائزہ بیگم حیران اور سرگرداں کھڑی اس کو گھور رہی تھی۔ ٹھیک ہے، جو بہتر لگے آپ کو، لیکن میں ابھی اپنی بیوی سے اکیلے میں بات کرنا چاہتا ہوں۔ امید ہے میں کر سکتا ہوں، اور نہ ملنے والی بات میری سمجھ سے باہر ہے۔ میرا جب دل کرے گا میں یہاں آ جایا کروں گا چودھری صاحب، مغرور سے انداز میں گویا ہوا۔ اس کی بات پر عائزہ بیگم متنبر ہوئی تھی۔ عائزہ کسی سے بات نہیں کرے گی، نہ ہی وہ تمہاری بیوی ہے، وہ اس کا ہاتھ پکڑتی تشویش سے بولی تھی۔ آصف صاحب نے سنجیدگی سے عائزہ بیگم کو دیکھا تھا۔ عروسہ بیگم نے سر ہلا کر عائزہ کا ہاتھ ان کے ہاتھ سے نکالا تھا اور آصف صاحب کے پاس لے کر آئی تھی۔ ماموں، ہمیں نہیں کرنی کسی سے بات، کتراتی ہوئے عروسہ بیگم کا ہاتھ پکڑ گئی تھی۔ وہ جو کب سے سنجیدہ کھڑا تھا، اسے یوں معصومیت سے کترانے پر مسکراہٹ ضبط کر گیا تھا۔ 10 منٹ ہیں تمہارے پاس، اور یاد رکھنا میری بچی کو دھمکانے کی کوشش بھی مت کرنا، آصف صاحب نے سنجیدگی سے کہا تھا۔ جاؤ بیٹا، عروسہ بیگم نے نرمی سے عائزہ سے کہا تھا۔ وہ لب بھیجتی ہراساں اسے دیکھے گئی تھی۔ پتہ نہیں کہاں چلے گئے، فون بھی نہیں اٹھا رہے، سیرت نے فون کان سے ہٹاتے ہوئے کہا۔ سہیب صاحب نے سردہ بھری تھی۔ مہرونسا بیگم نے پریشانی سے سر کو ہاتھوں میں گرا لیا تھا۔ ماما پلیز آپ ایسی ٹینشن نہ لیں، بھائی ٹھیک ہوں گے۔ سیرت نے مہرونسا بیگم کے کندھے پر ہاتھ رکھتے ان کے پاس بیٹھ کر تسلی بخش لہجے میں کہا۔ مجھے تو کچھ سمجھ میں نہیں آ رہا کیوں کیا زاویان نے ایسا، اگر کوئی بات تھی تو اپنی ماں سے تو شیئر کر سکتا تھا، ایسے باہر تماشا کیوں بنایا؟ اشفاق صاحب کتنے شرمندہ ہو کر گئے ہیں۔ ماما، آپ انکل اشفاق کی بات نہیں جانے دیتی تو وہ کیسے آپ کو ایسی بات بتاتے؟ کیا آپ ان کی بات سنتی؟ سیرت کی بات نے مہرونسا بیگم کو چکایا تھا۔ میں آپ سے اس لہجے بات کر رہی ہوں، اس کے لیے سوری ماما، لیکن آپ اپنے بیٹے کو بھول چکی ہیں۔ شاید انکل نے محبت کی ایسی پٹی باندھ دی آپ کی آنکھوں پر کہ آپ یہ بھول گئی ہیں کہ ڈیڈ آپ سے کتنی محبت کرتے ہیں۔ سیرت نے اٹھتے ہوئے مہرونسا بیگم متذبذب سی اسے دیکھ رہا تھا۔ سوری فار مائی ورڈز، آپ اپنے بیٹے کو نہیں سمجھ پائیں، لیکن اس کی بہن سمجھتی ہے اسے، اور انہوں نے کچھ غلط نہیں کیا۔ وہ دھیمے لہجے میں معذرت کرتی کمرے سے واک آؤٹ کر گئی تھی۔
ज़ोहैब साहब ने संजीदगी से मेहरुन्निसा बेगम को देखा था, जिनकी आंखों में आंसू तैरते नजर आए थे। मैं फ़ोन करता हूँ, अगर इसका पता चलता है तो बताता हूँ आकर। ज़ोहैब साहब संजीदगी से कहते उठकर चले गए थे। क्या सच में मैं एक अच्छी माँ नहीं बन पाई अपने बच्चे के लिए? मेहरुन्निसा बेगम ने भराई हुई आवाज़ में खुद से सवाल किया था। वो पिछले 7 मिनटों से लब भेंचकर सर झुकाए खड़ी थी और मखमूर निगाहों से उसके अरूसी चेहरे को बस देखे जा रहा था। खुश्क होते हलक को वो हर मिनट बाद तर्क कर रही थी, जान हलकान हो रही थी। इसके आगे बढ़ने पर वो खौफ से उछलती हुई पीछे हुई थी। उसे हरासा देखकर वो महफूज हो रहा था। इसकी जाने बढ़ता जा रहा था और वो खौफ से मरती हुई पीछे होती जा रही थी। ठंडी दीवार से पुश लगाती वो बेजान सी हो रही थी। प्लीज दूर आकर बात करें। आर यू स्केयर्ड? वो इससे कुछ इंच के फासले पर रुकता, दीवार पर हाथ रखता, इस पर हल्का सा झुकता, गंभीर लहजे में बोला। घनी पलकों की झालर को गिराते हुए वो हिचकी ले गई। मेरे पास ज़्यादा वक्त नहीं है लम्स, यहाँ देखिए मेरी तरफ। इसके चेहरे को एक हाथ से थामते हुए दिलकश लहजे में बोला। आइज़ल का दिल बाहर आने को था। एक तो इसका लहजा इसकी जान ले रहा था, ऊपर से इसकी तिलिस्माती महक इसके दिलो दिमाग पर हावी हो रही थी। उसने सरसरी से नज़र इसके हसीन नकुश चेहरे को बेहद करीब से देखा था। हल्की सुनहरी आंखों में बेहद मोहब्बत थी। वो करीब से चेहरा इसका हिफ्स कर रहा था। प्रोफेसर प्लीज़ पीछे हटे। संजीदगी से उसे देखते सावियान के लबों पर मुस्कुराहट उभरी थी। वो सिसकते हुए सर झुका गई थी। लम्स, आप अब भी मुझे प्रोफेसर कह रही हैं? रियली? वो मुबहम सा मुस्कुराता उसे शर्म से लाल कर चुका था। वो खज्जल सी नजरें अब तक नहीं उठा पा रही थी। मेरा तो टाइम ख़त्म हो गया। कोई बात नहीं, कल यूनिवर्सिटी में प्रोफेसर साहब अपनी लाडली को ठीक से सीधा कर देंगे। टेक केयर माई बेबी गर्ल। इसके हाथ को अपने वजी हाथ में थामकर इसके हाथ की लब पर पुष्ट रखता धीमे लहजे में कहकर वो बाहर निकल गया था। आइज़ल ने सुख्स पड़ते हुए नजरें उठाकर अपने हाथ को देखा था, जिस पर वो मगरूर अपनी मोहब्बत की बेबाक मोहर जब्त करके गया था, जिसके गुदाज होंठों का दहकता लम्स अब तक उसके अपने हाथ पर महसूस हो रहा था। मेरा तो टाइम तो ख़त्म हो गया। कोई बात नहीं, कल यूनिवर्सिटी में प्रोफेसर साहब अपनी लाडली को ठीक से सीधा कर देंगे। टेक केयर माई बेबी गर्ल। इसकी धमकी ने इस बेचारी की जान निकाल डाली थी। मुमताज़ और तौसीफ को कब तक छोड़ोगे तुम? बाहर जाते जावियान को आसिफ साहब ने रोककर दरियाफ्त किया था। जब मेरी बीवी के साथ इस घर में अच्छा सलूक होगा उस दिन छोड़ दूंगा। चौधरी साहब आता रहूँगा, बेफिक्र रहें। वह लबों के किनारे से मुस्कुराता हुआ कहकर बाहर निकल गया था। आसिफ साहब ने सर झटका था। हुर्रम ने मुस्कुराते हुए इस मरगूबुल तबी शख्स के मालिक को देखा था। हाय अल्लाह, मेरे पुत्र को ले आए आसिफ साहब, आयजा बेगम ने कहते हुए माथा पीटा था, जिस पर हुर्रम हंसी का गला घोट गई थी। प्रेजेंट। भाई, लैपटॉप साइड पर रखते हुए उसने संजीदगी से दरवाजे से अंदर आ रही आती सीरत को देखा, जो मुतसब्सिब नज़रों से उसे देखते इसके पास बेड पर बैठ गई थी। भाई, आपने ऐसा क्यों किया? क्या पता है, हम बहुत टेंशन में हो गए थे। चाहत ने जो कुछ किया वो बहुत गलत था, लेकिन आपने सबके सामने इनकी बेइज्जती की। किस लिए भाई? आप तो कभी अपना टेम्पर नहीं खो सकते। आप हमेशा सूझबूझ के साथ सब हैंडल करते हैं। आपने चाहत को स्लैप किया और अंकल की इंसल्ट की। इसका हाथ पकड़ती सीरत ने फिक्रमंदी से पूछा था, क्योंकि वो लोग इसी चीज़ के मुस्तहिक है प्रिंसेस, और कुछ बातें आपकी समझ से बाहर है और मैं आपसे शेयर भी नहीं कर सकता। डोंट वरी, सब ठीक है। इसके हाथ को थामते हुए मतानत से गोया हुआ। सीरत ने हमदर्दी से इसके स्पार्ट चेहरे को देखा था। शायद जाने न जाने में इसने उसे दोबारा माजी याद दिलाया था। भाई प्लीज़ शेयर विद मी। मुझे जानना है ऐसा क्या किया है अंकल ने जिसकी वजह से आपने आज चाहत को थप्पड़ मारने की नौबत आ गई और अंकल को इस तरह रुस्वा किया आपने। सीरत ने इसके हाथ को दबाया। सीरू, प्लीज़ जाकर सो जाएं। नहीं भाई, प्लीज़ मुझे बताएं। सीरत ने इल्तिजाई नज़रों से उसे देखा था, जिसकी आंखों में सुर्खी सी वाज़ेह हो रही थी। सीरत, अपने रूम में जाएं इसी वक्त। उसके करख्त लहजे पर वो साकत हुई थी। वो लब भेंटता इसका हाथ छोड़ गया था। सीरत ने मुश्तबा नज़रों से उसे देखा और फिर मुस्कुराकर उठते हुए चली गई थी। इसने सर दा भरी थी। वो हरगिज़ इसके साथ ऐसा लहजा नहीं बरतना चाहता था, मगर ये इसकी मजबूरी थी। वह अपने वकूफ़ खो चुका था जब भी वो माजी को याद करता था। पास्ट। 1 2 चैन। वो मुस्कुराहट जब्त कर गया। चैन नहीं बेबी गर्ल, 3 होते हैं। हम चैन ही पढ़ेंगे, तुमको क्या? वो खफकी से गाल फुलाती बोली, जिस पर वो हल्का सा मुस्कुरा दिया। लम्स, जैसे सावी पढ़ा रहा है वैसे पढ़ो। सावी को ज़रूरत नहीं इसको लाड से पढ़ाने की, ठीक से पढ़ाओ। नाज बेगम की आवाज़ पर वो मुंह फुला गई थी। अगर तुमने हमें डांटा तो हम कुटी हो जाएंगे तुमसे। वो इसको देखती मुंह का जाविया बिगाड़ते बोली।
मैं तो नहीं डांट रहा अपनी बेबी गर्ल को। वो मोहब्बत से इसे दोबारा पढ़ाने में मसरूफ़ हुआ। अस्सलाम वालेकुम। किचन से आती नाजिश बेगम रुकी थी। वालेकुम सलाम भाई साहब, आप यहाँ? अशफाक साहब को देखकर वो ज़रा मुतजब हुई थी। नाजिश साहिबा, सोहेब नज़र नहीं आ रहा, इसके साथ ऑफिस के ज़रा मसाइल डिस्कस करने थे, सोचा घर पर ही मिल लेता हूँ। सोफे पर विराजमान होते अशफाक साहब मुस्कुरा गए। जाविया ने संजीदगी से इन्हें देखा था, जो गहरी नज़रों से नाजिश बेगम को देख रहे थे, और वो पशेमान सी खड़ी थी। भाई साहब वो घर में नहीं है और रात देर से ही आएंगे, आप कल तक आकर मिल लीजिएगा। नाजिश बेगम ने आहिस्तगी से कहा। आइजल को खाना खिलाने लगी। अशफाक साहब खड़े हुए थे। अच्छा तो फिर मैं चलता हूँ। खफीफ नज़रों से नाजिश बेगम को देखते हुए वो चले गए थे। साविया ने सर्द नज़रों से इन्हें जाते हुए देखा था। लेक्चर हॉल में एंटर होते वो दंग रह गई थी, क्योंकि लेक्चर हॉल जो इस वक्त स्टूडेंट से खचाखच भरा हुआ था, वो इस वक्त बिल्कुल खाली था। उसे पशेमान नज़रों से पूरे हाल में नजरें घुमाई थी। ये सब कहाँ चले गए, क्या छुट्टी है? उसने लब खींचकर पलटते हुए सोचा, जब उसे दरवाजे पर हुरम नजर आई, जो उसे कन्फ्यूज देखकर हंस रही थी। अरे अरे, परेशान नहीं होना, छुट्टी नहीं है। दरअसल नए साल के फंक्शन के लिए प्रेजेंटेशंस में मसरूफ़ हैं, इसलिए लेक्चर्स नहीं हो रहे। आओ तुम भी चलो, सब बैग बिल्डिंग के सामने ही जमाएं। इसका हाथ पकड़ती हुरम ने मुस्कुराकर कहा था। आयजा लब खींचे इसके साथ चल पड़ी थी। घर में सब ठीक है ना आयजा? आंटी को हार्ट अटैक तो नहीं पड़ा ना कल के बाद? हुरम की बात पर आयजा ने भवें सुकेड़ी थी। अरे मजाक कर रही हूँ, इनके रिएक्शन देखने के काबिल थे। कल जिस तरह प्रोफेसर जावियान आए, उफ, इनका नाम क्यों ले रही हो? इसकी बात काटती आइजल ने उसे घूरते हुए कहा। हुरम ने चौंक कर उसे देखा, जो इसका नाम सुनकर ही उबलने लगी थी। अरे तुम्हें क्या हो गया? कल तक तो तुम ठीक तो, और अब कह रही हो नाम ना लूं? मैंने कहा ना, इनका नाम लेने की जरूरत नहीं है। आइजल ने तंग होकर हाथ सर झटका। हुरम मुस्कुराहट कंट्रोल कर गई। आइजल ने आमसी नजरों से सामने देखा, जहाँ कैंप फायर के इर्द गिर्द स्टूडेंट्स बैठे आने वाले इवेंट्स के लिए डिस्कस कर रहे थे। आओ भाई, रुक क्यों गई हो? इसका हाथ पकड़ती हुरम आगे बढ़ गई। धुंध ने आसमान को घेरे में लिया हुआ था, इसलिए अब तक भी सूरज नहीं निकला था, और हल्की हल्की खुनक हवाएं सर्दी की शिद्दत में इजाफा कर रही थी। आइजल आग के करीब रुकती हाथ सेकने लगी, जो ठंड से बर्फ की तरह ठंडे पड़ रहे थे। वैसे आज मुझे प्रोफेसर सावियान नजर नहीं आए बाकी स्टाफ के साथ। हुरम ने उसके पास रुकते हुए आग सेकते हुए धीमे लहजे में कहा। आइजल ने सबात नजरों से उसे देखा था। मैंने वैसे सुना था वो यूनिवर्सिटी नहीं आएंगे, अब हो सकता है शायद ना आए। हुरम ने छंबे से कहा, मगर आइजल के दिल को एक महरूमी सी महसूस हुई। क्या इसकी मौजूदगी इतनी मायने रखती है? अच्छी बात है, वो खफा से लहजे में कहती है, आंख सेंकने लगी। हुरम ने उसे गहरी नजरों से देखा, जिसका मुंह लटक गया था। मेरा तो टाइम खत्म हो गया। कोई बात नहीं, कल यूनिवर्सिटी में प्रोफेसर साहब अपनी लाडली को ठीक से सीधा करेंगे। आइजल ने सर झटका था। मैं तो बेवजह ही सोच रही थी, वो तो यूनिवर्सिटी से जा चुके हैं। वो लबहिश्ते शिकवा अमीज लहजे में बड़बड़ाई। उसे तो अभी उसकी कमी महसूस होने लगी थी। हाँ सही कह रही हो, प्रोफेसर जी की जगह कोई नए प्रोफेसर आए थे कल। उन्होंने लेक्चर भी उन्होंने ही लिया था। मुझे तो बिल्कुल भी अच्छे नहीं लगे। प्रोफेसर जी का तरीका बहुत मुज़य्यन था। इनके जैसे प्रोफेसर शायद ही इस सेमेस्टर में हमें नसीब हो। बहुत मैच्योर स्टाइल है इनके पढ़ाने का। दो लड़कियों की बात सुनती आयजा साकन हुई थी। इनफैक्ट वो खुद भी बहुत ख़ास शख्सियत के मालिक थे। मुझे तो बहुत पसंद थे। अफसोस हुआ वो अचानक चले गए। मैंने इन्हें टीवी में देखा तो पता लगा, वो तो बिजनेसमैन थे। इतने शाइस्ता शख्सियत के मालिक थे, हमें महसूस तक नहीं होने दिया कि वो इतने अच्छे बिजनेसमैन हैं। दूसरी लड़की ने अफसरदगी से शिकवा किया। आइजल ने लब खींचे। ओह वो देखो, प्रोफेसर रिजवी है ना? क्या वो वापस आ गए? खामोश स्टूडेंट्स में जैसे जोश की लहर दौड़ी आई। आग सेंकती आइजल गैर मुतहरिक सी हुई। सभी स्टूडेंट्स जो इसकी गैर मौजूदगी पर अफसरदा थे, इनके मुरझाए हुए चेहरे खिल उठे थे। प्रोफेसर शहान के साथ वो रौनक अफजोर शख्स मुज़य्यन चाल चलता हुआ संजीदगी से महवी गुफ्तगू था। आइजल ने दर्जीदा निगाहों से उसे देखा था, जो ब्लैक पैंट और ब्लैक कलर के स्वेटर में मलबूस था। ब्लैक ओवरकोट को इसने बाजू में नफासत से लटकाया हुआ था। वज़ादार शफाफ तर्ज कलाई पर ब्लैक कलर की ब्रांडेड वॉच बांधी हुई थी। ब्लैक स्नीकर से वो बड़ी मौजूनियत से टहल रहा था। एक हाथ को पैंट की पॉकेट में डाले, दूसरे हाथ में स्मार्टफोन थामे वो खूबसूरती से टहल रहा था। प्रोफेसर शाहान की बात संजीदगी से सुन रहा था। क्या अल्लाह पाक ने ये शख्स वाकई मेरे लिए बनाया है? उसके दिल ने स्पीड से धड़कते हुए इसे देखकर सोचा था। इसके गालों पर सुर्खी फैलती चली गई। ये सड़क तो आज भी नहीं आया, समझता क्या है भला खुद को? सीमेंट के बेंच पर बैठती सीरत ने आसपास देखते हुए तशवीश से कहा था। इसकी नज़रें पूरे पार्क का जायजा ले रही थी। एक नुक्ते पर इसकी नज़रें ठहर गई, जहाँ वह झुका हुआ वाइट स्नीकर्स के लेसेस बांध रहा था। एक शरीर मुस्कुराहट ने सीरत के धब्बों का अहाता किया।
वो मुस्कुराती उठ कर उसकी जानिब बढ़ गई थी, गार्ड से छुपते छुपाते हुए। हेलो मिस्टर अस्करी साहिब। इसके पीछे रुकती वो मुंह का जाविया खराब करके बोली। मकसद उसे तपाना था। मिसिस मानता इसका हाथ साकित हुआ था। वो संजीदगी से इसकी जानिब मुड़ा था, जो दोनों हाथ मोतबाना अंदाज में पीछे बांधे उसे मासूमियत से देख रही थी। वो सर झटकते हुए सीधा हुआ था। कानों में ईयर प्लग लगाते वो आगे बढ़ गया। सीरत ने इसके रास्ते में पैर को अटकाना चाहा, मगर वो महारत से गुजर गया। सीरत ने भवें सुकेड़ी थी। हेलो सीरो, कैसी हो? अपने पीछे से जानी पहचानी आवाज़ सुनकर वो पीछे मुड़ी थी। ओह माइकल, व्हाट अ सरप्राइज यार। इसका क्लासमेट माइकल मुस्कुराते हुए इसे गले लगा गया था। हदीर ने मुड़कर इन्हें गले मिलते देखकर आंखें सिकुड़ी थी। लेट्स गो, बातचीत हो जाए। व्हाई नॉट। सीरत इसके साथ जॉगिंग करते हुए आगे निकल गई थी। हदीर ने संजीदगी से इन्हें देखा था, जो हंसते हुए एक दूसरे से बात कर रहे थे। इसके फ़ोन की रिंगटोन बजने पर उसने आंखें फेर कर कॉल कनेक्ट करते हुए चलना शुरू किया था। यस डैड, मैं सुन रहा हूँ। वो चलता हुआ संजीदगी से बोला था। सीरत जो उसे जलाने की घर से माइकल से फ्री होकर बात कर रही थी, उसे फ़ोन पर बात करते मुस्कुराता देखकर इसका खून खौल पड़ा था। माइकल, मैं बाद में आती हूँ, वेट करो। वो बगैर इसकी बात सुने भागती उसके पीछे चल दौड़ी थी। जो संजीदगी से सर हिलाता हुआ अपने वालिद से बात कर रहा था। ज़रूर कोई गर्लफ्रेंड होगी इसकी। इसके पीछे चलती वो मुंह फलाई बड़बड़ाई। ओके, जल्दी वापस आइएगा, लव यू टू। वो मुस्कुराता हुआ काल मनकता हुआ पीछे मुड़ा था, जहाँ सीरत मुंह के डिज़ाइन बनाती इसको घूर रही थी। सॉरी मिस सीरत, अर्जेंट कॉल थी। वो फ़ोन पॉकेट की जेब में अड़सता मुस्कुराया। सीरत नाक से केरती रह गई। इट्स ओके मिस्टर अस्करी साहब, मैं चलती हूँ, मेरा बॉयफ्रेंड मेरा वेट कर रहा है। वो अदा से कहती हुई पीछे पलट गई। हदीर ने लब भेजकर उसे माइकल के साथ जाते हुए देखा था। इसके करीब आने पर स्टूडेंट्स ने जोश से इसका इस्तकबाल किया था। वो इतने सरगर्म इस्तकबाल पर मुबहम सा मुस्कुराया था। प्रोफेसर शाहान भी मुस्कुराए थे। स्टूडेंट्स को इतना पुरजोश देखकर यकीनन इस मुख्तसर दौरानिया में भी वो इस यूनिवर्सिटी में और यहाँ के लोगों में अपना एक मकाम बनाने में कामयाब हुआ था। स्टूडेंट्स इसके इर्द गिर्द जमा होकर इसके मजाज दरियाफ्त कर रहे थे। अस्सलाम वालेकुम। इसके करीब रुकने पर वह नजरें झुकाए बोली थी, मगर शायद स्टूडेंट्स के जमघटे में उसने सुना नहीं था। आइजर अफसरदी सी हो रही, सब मुस्कुरा रहे थे और उसे घिरे हुए थे, और वो उदासी खड़ी थी इतनी सी छोटी बात पर। शायद मैं कुछ ज़्यादा ही हक जताने लगी हूँ। उन्होंने इतने लोगों में मुझे देखा ही नहीं होगा, तो क्या हुआ, कोई बात नहीं। वो लम्हे से दोबारा डेकोरेशन की लिस्ट देखने में महव हो गई थी, लेकिन इसके चेहरे पर बाकायदगी से 12 बजी हुई थी। आखिर क्यों इसने जवाब नहीं दिया? किसी के ठंडे घुल जाने वाले हाथ के नरम लम्स को अपने कंधे पर महसूस करके वो साकित हुई थी। उसने सर को खम देकर उसे अपने कंधे की तरफ देखा था, जब चेहरे की दूसरी तरफ से इसके कान में भारी सरगोशी हुई थी। वालेकुम सलाम माय बेबी गर्ल। वो साकत रह गई, जो नरमी से उसे कंधे से तामे हुए अपने करीब करते हुए गोया हुआ था। आयशा के मुतदल धड़कों ने तेजी पकड़ी थी। उसने हनूज सहमी नजरों से स्टूडेंट्स की तरफ देखा था, ये जानने के लिए कि क्या किसी ने इन्हें इस तरह देख तो नहीं लिया, जो प्रोफेसर शाहान से टास्क लेने में मसरूफ थे। इसके हसीन तरहदार हाथ को अपनी कलाई पर महसूस किया था। कुछ देर पहले की सारी खफकी एक पल में वो जालिम दूर कर गया था, और अब किसी के देख लेने का खौफ उसे खा रहा था। हलक तर करते हुए वो आंखें मीच गई। इसकी सहरंगेज महक ने इसके इर्द गिर्द अपना हिसार बेहद तंग किया था। आपको इग्नोर कैसे कर सकता हूँ बेबी गर्ल? मेरी हर धड़कन, मेरी हर सांस में सिर्फ आप हैं। इसके कान में मखमूर सरगोशी करते हुए उसे अपना असीर कर गया था, जो इसके लहजे अल्फाज और इसकी महक पर दिल को हारती जा रही थी। वो यकलख्त पीछे हट गया। सावियान चल रहे हो? प्रोफेसर शाहान की आवाज़ पर उसने आंखें खोली थी। वो प्रोफेसर शाहान के साथ कैफेटेरिया की जानिब बढ़ गया था। आइजल की हवास पाकर धड़कनें अब जाकर मुतदल हुई थी। आइजल, लिस्ट दिखाना। हाँ। वो जाते हुए सावियान से नजरें हटाते हुए हुरम की तरफ मुतवज्जो हुई थी। किसी सूरत वो तौसीफ और चौधरी साहब को नहीं छोड़ेंगे जब तक वो खुद इन्हें नहीं छुड़ाने जाता। मैं दूसरी बार पुलिस स्टेशन से होकर आ रहा हूँ। आसिफ साहब की बात पर आयजा बेगम ने सर पकड़ लिया था। तौसीफ को तो बहुत मारा है इन लोगों ने। हाय, मेरे बच्चे को क्यों मार रहे हैं? कौन सी जाति दुश्मनी निकाल रहा है वो मेरे बच्चे से? हाय, मेरे बच्चे का क्या कसूर है? आयजा बेगम सदमे से निढाल होती बोली। अरूसा बेगम ने सर झटका था। तौसी गंदा है, इसलिए मारा है इसको। मनाहिल की बात ने आयजा बेगम को आत लगाई थी। अरूसा बेगम ने हैरत से मनाहिल को देखते हुए इसके मुंह पर हाथ रखा था। तौसी की शक्ल डोरेमोन में सुनियो जैसी है। वो अरूसा बेगम का हाथ मुंह से हटाते फिर से बोली। आयजा बेगम ने नासमझी से उसे देखा था, जबकि रहीम की हंसी छूटी थी। मनहूस क्या कह रही है मेरे बेटे के बारे में ये? आयजा बेगम ने तुनक कर कहा। अम्मा, वो हैंडसम लड़का फिर कब आएंगे जो कल आए थे? वो अरूसा बेगम को देखती बोली। आयजा बेगम जल भून कर उठकर किचन की तरफ चली गई।
चाहत, मैं तो बहुत हैरान हो गया था जब तुमने मुझे लंच पर मिलने के लिए बुलाया। बालाज ने चेयर खींचकर बैठते हुए मुस्कुराकर कहा। चाहत ने फिगार नजरों से उसे देखा था और मुस्कुराई थी। तो कैसी रही तुम्हारी शादी सावियान के साथ? कॉफी का सिप लेते बालाज ने खुशदिली से पूछा। चाहत उसे खूंखार नजरों से देखती अपनी कुर्सी से उठकर गर्म कॉफी उसके मुंह पर फेंक गई थी। रेस्टोरेंट में बैठे सब लोगों ने ताज्जुब से उसे देखा था। चेहरे पर जलन महसूस करके वो चीखता हुआ उठो। बेवकूफ़, क्या किया तुमने? एग्जैक्टली क्या किया तुमने? हाँ, आई थी ना तुम्हारे पास में, फिर क्यों बताया तुमने सावियान को हमारे रिलेशनशिप के बारे में? बोलो, हिम्मत कैसे हुई तुम्हारी? इसके सुर्ख होता चेहरा देखकर बगैर परवाह किए वो इसका गिरेबान पकड़े चीखती बोली। दिमाग खराब है तुम्हारा? सच में पागल हो चुकी हो तुम। तुम्हारा दिमाग सड़ चुका है। बाराज ने चीखते हुए उसे पीछे धक्का दिया। वो जलन से कराहता हुआ बाहर निकल गया था। चाहत ने जहरगंद नजरों से आसपास देखा था। लोग उसे हैरत और ताज्जुब से ऐसे देख रहे थे जैसे वो सचमुच की पागल हो। टेबल से पर्स उतारते वो पेमेंट टेबल पर फेंकती रेस्टोरेंट से निकल गई थी। समझता क्या है खुद को? दिमाग खराब कर दिया सुबह सुबह मेरा इसने। रनिंग मशीन पर दौड़ती वो रुमाल से चेहरे पर आया पसीना साफ करते हुए बोली थी। हदीज रजा इस्करी, तुम्हें तो छोड़ूंगी नहीं। बहुत गरूर है ना तुम्हें। तुम्हारा ये गरूर खाक में मिलाकर रख देगी सीरत रिजवी। अब तक तुम्हारे तरीके से गेम खेल रही थी मैं। बहुत हो गया। पानी की बोतल को होंठों से लगाती वो पानी पीने लगी। पैंट की पॉकेट से फ़ोन निकालते हुए इसने कॉल मिलाकर फ़ोन कान से लगाया था। सैम, मैं बता रही हूँ ना, किसी को पीटना है। इसकी फ़ोटो भेज रही हूँ। अपने दोस्तों के साथ इसकी अच्छी तरफदारी करो, खातरदारी करो। फिर अकड़, बहुत अकड़ है इसमें। सारी अकड़ निकल जानी चाहिए। शरीर मुस्कुराहट लबों पर सजाए वो तीखे लहजे में बोली। ओके, हो जाएगा। आज ही बस फ़ोटो भेज दो और पता बता दो कहाँ होगा रात को। वो फ़ोटो और इसके ऑफिस का पता भेजने के बाद रनिंग मशीन से उतरकर रुमाल से चेहरे को सही से साफ करते हुए स्पोर्ट्स बैग उठाकर जिम से बाहर चली गई थी। अब तुम्हें पता लगेगा गरूर किसको दिखा रहे थे तुम। वो सर झटकती खरगोश से मुस्कुराती हुई अपनी मर्सिडीज में बैठकर निकल गई थी। इसके पीछे गार्ड्स की 2 और ब्लैक गाड़ियां भी रवाना हुई थी। हाँ, ऐसे ही कर लो, वहां पर लगाना है ये सब, और बाकी के चार्ट्स को फ्रंट वाल पर। होरम के साथ मिलकर वो अपने ग्रुप की लड़कियों को जिम्मेदारी से टास्क समझा रही थी। आपको प्रोफेसर जावियान साहब ने अपने ऑफिस में बुलाया है। पियन की बात सुनती वो साकत हुई थी। सारा कॉन्फिडेंस एक सेकंड में हवा हुआ था। होरन अब लब भेजकर हंसी रोकी थी जबकि बाकी लड़कियों ने इसे ताज्जुब से देखा था। मुझे? वो खुश्क लबों पर जबान फेरती घबराकर बोली थी। पियन ने सर हिलाया और बाहर चला गया। कोई बात नहीं, कल यूनिवर्सिटी में प्रोफेसर साहब अपनी लाडली को ठीक से सीधा कर देंगे। कल वाली धमकी याद करके इसकी सांसें अटक चुकी थी और सुबह का वाकया याद करके वो मुस्तिर हुई थी। तुम्हें क्यों बुलवाया है प्रोफेसर सावियान ने? एक लड़की ने ताज्जुब से पूछा। क्योंकि प्रोफेसर सावियान, इनके आइजल ने होरम के पाँव पर पैर रख दिया जिस पर इसकी ज़बान को ब्रेक लगे थे। क्योंकि मैं इनकी असिस्टेंट हूँ। वो होरम को देखती भवें सुकेड़ कर बोली। होरम ने मुंह बनाया था। ओह, तुम असिस्टेंट हो तो फिर जाओ, लड़की ने शाने उचकाते हुए कहा था। वो होरम को तेज़ नज़रों से देखती हाल से निकल गई थी। हाय, मैं कहाँ फंस गई। वो छोटे छोटे कदम रखती हुई जानबूझकर धीमी चाल चल रही थी। एक तो कल से मैं इतनी शर्मिंदा हूँ और प्रोफेसर मुझे जानबूझकर और शर्मिंदा करने पर लगे हुए हैं। वो नाखून दांत तले दबाती बोली। मैं कहाँ जाऊँ भला? कहीं छुप भी नहीं सकती। वो तो मुझे आराम से ढूंढ लेंगे और फिर पनिशमेंट अलग से देंगे। थूक निकलते हुए उसने रुक कर सोचा। हाय, मुझे नहीं जाना, डर लग रहा है मुझे। इसके ऑफिस के दरवाजे को देखती वो सूखती चली गई। बड़ी हिम्मत इकट्ठी करके इसने दरवाजे पर नॉक किया था। अंदर से कोई जवाब नहीं मिला था। इसने दोबारा नॉक किया था। लगता है अंदर नहीं है। मैं बस अंदर जाकर वापस भाग जाऊंगी। अगर कुछ कहा तो बोल दूंगी मैं आई थी, आप नहीं थे। मासूमियत से सोचती वो अंदर दाखिल हुई थी। उसे खिड़की के पास खड़े देखकर वो साकत हुई थी। दरवाज़ा बंद कर दे, बाहर ठंड है। दरवाजे पर ही साकत हुई थी। इसकी बात पर फिल्फर बनफशी आंखें हैरत से वसी और अरीज हुई थी। दरवाज़ा बंद करें मिस आइजल। वो उसके मिस आइजल कहने पर चौंकी थी। प्रोफेसर शाहान बुक शेल्फ के पीछे से कुछ बुक्स उठाए निकले थे। आइजल फौरन नॉर्मल हुई थी। ओह मिस आइजल, सावियान तुम्हारी लाडली असिस्टेंट आई है। मैंने परसों जब बताया ना कि अब तुम नहीं आओगे, मुंह ही लटक गया था इनका। शाहान ने हंसते हुए कहा। आइजल का चेहरा सुर्ख भुभू का हुआ था। जावियान मुबहिम मुस्कुराहट के साथ खिड़की से हटता उसे देख गया। चलो अच्छा हो गया, आपके फेवरेट प्रोफेसर नहीं गए। प्रोफेसर जावियान साहब तो वैसे ही सबके फेवरेट हो गए। प्रोफेसर शाहान ने आइजल को देखते हुए मुस्कुराकर कहा और फिर बुक्स उठाए बाहर निकल गए।
ہم بھی جائیں؟ آفس کا دروازہ بند ہونے کی آواز سنتی وہ جلدی سے بولی۔ نہیں، وہ تخمینہ نظروں سے دیکھتا ہوا بولا۔ آئزر نے لب بھینچے تھے۔